सेंदुरा साय के पास में तो पहुंच गे। जय हो। अब राजा सेंदुरा साय हेरा गे महाराज। वाह, वाह। बाजा रूंजी फट फटाका के साथ में। हाँ। भीम बली ला। जय हो। अब वो जतका झन राजा आए हे ततका झन ला। हाँ। थोड़ा से बेस कर तो बाबू, बेस कर दो थोड़ा। रागी महाराज। हाँ। अतका झन हे, तेतका झन ला वो राजा जो सेंदुरा साय हे। वाह, वाह। बरघा के लेगे रागी महाराज। हो जी। सुंदर उहाँ चाय नाश्ता सब अमरत हे, उहाँ देवत हे। हाँ। कोई प्रकार के कमी नहीं हे रागी महाराज। नहीं हे। काबर देश देश के राजा आए हे। काबर ओखर कन्या अब्बड़ सुंदर हे जी। हाँ। रागी। ओए। सब ला लेगे रहिते जी, ए भैया ल झन लेगे रहिते ते। कोन ला वो? ओ दे झुमकहा भैया ला। कैसे? हाँ, झन लेगे रहिते, को जनी वो माला धर के निकलही ते नेती तेती रेंग दिही त ओखर डर में। ए बा, रागी। हाँ। सही बात तो बोलत हे। अच्छा। त एकर तैयारी नहीं करवा लेते, उहाँ जाना हे स्वयंवर में कहिके। रे तैयारी ज्यादा हे सब झिन ले। ये आन के ल काटत काटत बिचारा अपने ल काटे बर भुला गे। कैसे पालिश वाली बढ़िया बकायदा लगा के जा रहितिस। हाँ। रागी महाराज, इहाँ जयमाला पहिराए वाला नहीं चलत हे रोल। नहीं चलत हे। त का रोल चलत जानत हस? बता ना। उहाँ स्वयंवर के नियम हे, राजा सेंदुरा साय नियम रखे हे। हाँ। जेन ह मोर बेटी करा बिहाव करही, वाह जी। तेन अपन जेठ भाई के पूजवन दिही। दिही। अब हाथ उठा हे ते मन अपन विचार कर लो भैया, जेठ भाई के पूजवन देना, बड़े भैया ला बलि देना हे मतलब। हाँ। त तुमन कैसे करत ह? त हमन केवल स्वागत वाला गे हन, वो स्वागत में बाजा स्वागत वाला बन गे मन, नियम ला सुनी त स्वागत वाला बन गे। त बाजा बजाए त बिल्कुल जरूरी छे भाई। त तुमन ला कहाँ कहे कोनो उहाँ बाजा बजाए ल जहा? ए, पूरा हम, पूरा सब डीजे वीजे, कैमरा वैमरा सब सहित गे हन त कैसे लागथे? अच्छा, त ये डीजे ह, इही ह लगही कहि दे? हाँ, त अच्छा, ये कैमरा मन ह तको लगही कहि दे? सब शूटिंग बर बुक हो गए हे। रागी महाराज। हाँ। जेठ भाई के पूजवन देना हे, नानमुन बात नहीं हे। अच्छा। सारी राजा जब सुने नहीं रागी, हाँ। तब बैठे रहे तेन ठौर म चुप्पे हो गए वो। वाह, वाह। ओमन टसमस नहीं करत हे। नहीं होवत हे। ऐसे हाल डोल जाबो भैया त कहूँ कहि दिही ही हाँ कहे हे कहि। हाँ। तेखर ले ना हमन हिलन डोलन तक नहीं, कतको मच्छर ह चाब लेवय भैया। अच्छा। भीम बली कहत हे, "मन कोनो, कोनो चिटपोट नहीं करत, तेखर ले मैं उठ जाथंव ना," कहे। हाँ। अब उठ के बीड़ा उठा लिस रागी। जय हो। अब कहत मैं अपन जेठ भाई के पूजवन दहाँ। सबो डहर के राजा मन देखत हे। सुकुरदुम हो गए। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना ये काबर उठिस होही दादा? भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे जी। सावन बिना बिजली मैं हाँ। भैया, भादो बिना बरसा ना बरसे। भीम गवारी बोलन महा लागे जी। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सारी गा राजा सुनन तब लागे जी। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे जी, हाँ। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा। जय हो। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। रागी महाराज, हाँ। भीम बली जैसे उठिस नहीं, सब्बे राजा मन देखत हे, "ह काबर उठ गे होही भैया?" वाह, वाह। हैं? अउ मन कहत उठे, तेन वो जाने, ओखर भाई जाने, वो जाने, ददा हमन ला का जाने। हमन तो भैया नहीं उठेन कम से कम। हाँ। हम अपन जेठ भाई के पूजवन न देवन, न ये लड़की ल हम मांगन। नहीं मांगन। तो राजा सेंदुरा साय कहे, "कज्जी भीम बली, इंद्रप्रस्थ के राजा, हाँ, हाँ, हम ही मन हरन जी।" राजा धर्मराज के मंझला भाई हरंव मैं। हाँ। त लड़की पसंद आ गे, भारी पसंद आ गे। त नियम हे, वो पसंद आ गे रागी। वाह, वाह। जेठ भाई के पूजवन देना हे। हाँ, हाँ, त एक ठन के छमे दू ठो देहूँ। जय हो। अच्छा, बने बलवान सही लगत ददा। राजा एक ठन बलि मांगे त दू ठो बलि दहा कहा। हाँ। ठीक हे भैया, लड़की ला शादी करके तुमन लेग जाहू। वाह, वाह। लेकिन मैं अपन बर नहीं मांगत हंव, मोर भाई नकुल हे ना, हाँ। ओखरे बर रिश्तेदारी करे बर मैं आए हंव। जय हो। रागी महाराज, लड़की तो भीम बली ला बड़ा पसंद आगे रागी। हाँ। लेकिन वो दुल्हा ल पसंद आही ता? हाँ जी। आजकल तो ओला देखे ल लगथे। कैसे? कैसे का रागी महाराज, एक ठो किस्सा सुरता आगे मोला। हाँ, काय वो? का किस्सा जानथस? हाँ। अइसने सियान मन तोरे सही मन बबा मन नहीं। अच्छा। लड़की देखे ल गिस। हाँ। कोन गांव गिस हे भाई? हाँ, ये भैया मटिया माई तैसे लागथे। हाँ, भागवत हो तो भैया के नाम ले देना। हाँ। का नाम हे भैया के? कति भैया के? जेखर घर में भागवत हो, तिकर नाम लेना रहा। हाँ, ओकर नाम तो हे वो। काय नाम हे? देवलाल साहू बाबू। हाँ। हाँ, मुकेश साहू सुपुत्र। ओकरे यहाँ हे, का हे वो? अई मैं कहीं कही थी का गोरत रहे। कैसे सुकुरदुम होवत हे? हो जरे हे रागी महाराज। हाँ। अब इही मटिया गाँव आयन, भागवत होथे भैया मन घर। अच्छा। वो सियनहा मन इही मटिया में चल दी। हाँ। अब इही एक लड़की मन ला देखे के भाई ओकर घर, ओकर घर जाके देखना हे। जाना हे। त जेखर घर आए रहे न रागी महाराज, हाँ। तेन घर के लइका ह ना तोतरी रहे। वाह, वाह। हाँ, तोतरी रहे। अब सियान मन देखी त कलेचुप कोन से मार गोठियाही, थोड़ी ना। देख के आगे सियान मन। अच्छा। अब घर में आई तहाँ ले लइका मन ला कहि दिस अपन घर बाबू मन ला, "जावा बेटा, हमन लइका देख के आगे हन।" अच्छा। तहूँ तोर संगी साथी ल धर ले, अउ तहूँ लइका देख के आ जा जी। आ जाते। रागी महाराज हू अपन संगी साथी ल धर ली। हाँ। अउ लड़की देखे बर जात हे। जावत हे। रागी। हाँ। वो लड़का ला ओकर संगवारी मन चेतावत हे। का? अरे जात हस त चुप्पे रहिबे रे। हाँ। काबर यार? ते तोतरा हस ना, जान डरही वो मन। कैंसिल हो जाही नहीं त। तहन अपन लड़की नहीं दिही वो हा। हाँ। ठीक हे, अब ये लड़की मन ला पता चल गे कि लड़का हा लड़की ला देखे ला आवत हे। वाह, वाह। लड़की के सहेली मन तको चेता देवत, "जादा झन गोठियाबे रे, तेन अब्बड़ गोठियाथच एक तो।" हाँ। काबर, काबर मना करत रहे? वो लड़की तको तोतरी रहे। जय हो। ओहो, अब लड़का मन पहुंच गे रागी महाराज। हाँ। वो लड़की मन नाश्ता देवत हे, पानी देवत हे, ओ दुनिया भर दौड़ दौड़ के अमरत हे रागी। हाँ, धा परछे धयांग न होवत हे। त अपन दिन ह सुरता गिस होही तोला। तब? रागी, हाँ। अब ओकर संगवारी मन कहत, "लड़की भारी जोरदार हे भैया।" हाँ। एक नंबर के लड़की हे। अच्छा। अइसने लड़की ह तो हमर गांव में रोपा लगाए जात हे। सीजन में आए हे। ओहो, लड़की पसंद करी त रोपा लगाए। भारी सुंदर हे भाई लड़की ह। वाह, वाह। डोकरा ह घर के सियान ह मोर तोतरी बेटी ल मांगही कहिके नहीं रागी। हाँ। एक आध कौंरा खा लेते बाबू। हाँ, व्यवस्था पानी हे। काय व्यवस्था हे? अब का व्यवस्था जानत तो हच वो। कहत होही। कटहर बा, ऐसे नहीं। कटहर के काय व्यवस्था रही? हैं, कटहर सीजन ले बिन सीजन तो मिल जाए। हाँ, भागवत के कथा हो, तेखर सेती छुई सुई जाथे, नहीं तो बता देती चे। रागी। हाँ। वो वाला व्यवस्था नहीं होते अड़हा। हाँ भाई। काय वाला जानथस? का? तै काय वाला कहत हस? का वो? मोर जोड़ा भाई। ए वाला नहीं। काय हवा? काय आधा वाला व्यवस्था हे? अउ थोकन ज्यादा वाला हे। ज्यादा वाला हे? हाँ। ज्यादा रही ना रागी त का कही? पाँव परत हे। कोन जनी वो हाथ ह नीचे ले ऊपर, कोन जनी 12 महीना लग जाही। जय हो। होथे कि नहीं तेला सच ल बता। हाँ, हाँ, होथे तो वो इसने करत करत पीछू डहर उलट जाही, लेकिन पाँव भर नहीं पर सके। सही रागी? हाँ, ये एकदम सही बात भाई। त वइसना व्यवस्था नो हे ना। हाँ। त वो मन कहत लड़की त पसंद आ गे यार। अच्छा। एक कौरा खाए में काय लगे हे? हाँ भाई। चल ना खा लेथन। एक लाइन से लड़का मन खाए। वाह, वाह। रागी। हाँ। एक लाइन से लड़का मन खाय ल बइठे हे, भात ले, साग ले, दार ले, सलाद ले। लाल भाजी ले। हाँ हो, लाल भाजी ला कइसे भुला जाहूँ मैं? हाँ। ये सब ला पोरसत हे। अच्छा। ये लाल भाजी काबर कहत हे? काबर वो? हमन ह फेर वो दिन जंगल कोती जाबो, के तारीख के जाना हे? 22 तारीख के। अच्छा। अउ जंगल कोती वो दिन अउ गे रहेन बाबू, बने दिन पिथौरा रोड म गे रहेन। त उहाँ ना लाल भाजी, हमन ह रोज के चना आलू खा खा के असकटा गेन के, त भाजी खाथव जी कहिस, त हमन केहेन उचलत खोजत हन हमन केहेन। अब हमन का जानन गा, उहाँ के मन ह लाल भाजी वह बोकरा ल कहिथे कहिके। वह लान दिस एक बाल्टी, हमर मन के पसीना। ये काय दादा? त ये त लाल भाजी, कइसे लाल दिखत हे? लाल भाजी लाल नइ दिखही जी। ओहो, ये मन साहेब वाला कौआ गे, जेन बने रहिथे उसको दिया करो यार, अइसने बिना मतलब के पोरसा मत करो। जय हो। आधा छत्तीसगढ़ी अउ आधा हिंदी कहिबे तो ये मन कहिच नहीं। हाँ। बाल्टी सुद्धा ले गया, बंडुआ धर के आया। कइसे करही ददा कहानी। त वो वाला लाल भाजी नहीं रागी। हाँ, त हम उतनी गाथन वो लाल भाजी। हे ना भाई, ये वाला। त सुंदर एक लाइन से बइठे हे। वाह, वाह। अउ रंधनी खोली कुती ले वो भात पोरसइया तोतरी लड़की हे। हाँ। भात धर के आइस रागी। अब भात धर के ततके बेर एक ठन मुसवा तको ओखर संग में आ गे। जय हो। अब मुसवा आइच आइच, वो तोतरा के ऊपर चघ गे। अच्छा। तोतरा ऊपर चघिस त, तू, तू, तू। अब वो लड़की, नो हे, मुथवा ए। रागी। काय ए? मुथवा ए। अच्छा। लड़का मन कहिथे, हम तो लड़कीच भर ला तोतरी ही कहा। हाँ जी। वही कंडीशनर तो जादा झन बेटी, खांसी आथे। हाँ, त खांसी आथे, सब ला हंसी आ जाही। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ले चल रे, ले चल, ये मोटर वाला ले चल, ले चल रे, ले चल, ये गाड़ी वाला ले चल। जिहाँ होवत हे राम कथा, उहाँ हे मोला जाना, ले चल रे, ले चल गा, ले चल, ये गाड़ी वाला ले चल, ले चल रे, ले चल, ये मोटर वाला ले चल। स्टेशन आ गे? हार्न बज गे वो। आगे, ओहो। आगे मत बढ़े, नहीं तो एक्सीडेंट के डर हे। रागी। हाँ। वो तोतरी, वो तोतरा के बिहाव हो गे, तोतरी तोतरा हे त बन गे। बन गे। लेकिन कोई भी प्रकार से बेटी बेटा के गलती ला छुपा के कोई भैरी हे, भैरी कहि दे, खोरवा हे, खोरवा हे कहि दे। वाह, वाह। कनवा हे, कनवा कहि दे। हाँ। बाद में आगे चल के कोई दुख तो नहीं होही रागी? पछताए मत लगे। अउ कोई भी चीज ला बेटी बेटा के छुपा के बिहाव करबे ना तो बेटी बेटा के जीवन खराब हो जाथे। हाँ। एखर उद्देश्य यही हे कि कोई प्रकार से कमी हे बेटी बेटा म त कहि दे सगा ल भैया बन गे। बता दे। मालिक लिखे होही त वो आबे करही रागी। हाँ। लेकिन तकदीर खराब नहीं होना चाहिए। वाह जी वाह। रागी महाराज, हाँ। भीम बली ह एती बर जतका रहय नहीं, हाँ। नेंग जोग रहय रागी। वाह, वाह। सबला मंगनी जचनी करके आवत हे। आवत हे। धर्मराज देखत हे, मझला कस तो लागत हे रागी। हाँ। रागी। ओए। धर्मराज कहत हे भैया। जय हो। ये तो भीमे सही मोला लागत हावय। ये तो भीमे सही मोला लागत हावय भाई। वो तो भीमे सही मोला लागत हावय भाई। ये तो भीमे सही मोला लागत हावय भाई। धर्मराज ग बोलन लागे जी, धर्मराज ग बोलन लागे जी। धर्मराज जी बोलन लागे, मोरे भाई धर्मराज जी बोलन लागे। जय हो। मोरे भाई। रागी महाराज। हाँ। धर्मराज कहत हे, "मझला कस लागत रागी।" रागी। हाँ। भीम बली अइस त कहत हे, कस गा मइझला? वाह, वाह। तैं ह भइया जंगल जात हंव कहत रहे हस। हाँ। अब अइसे तइसे तोला दू-चार दिन हो गे आए नइ आते। अच्छा। त कस जी तैं जंगल, हाँ? रागी? ओए। तैं जानत हस कहाँ गे रहिस तेला? नहीं जानत हंव वो। अच्छा, उहाँ लागे बाजा बजा के, लेकिन जाना नहीं, इसने होना चाहिए। त हम बाजा बजाए म धुन, हमर बजाए म चेत हे हमर, आने म थोड़ी चेत हे। रागी महाराज, हमला त पता हे तैं सच ल नी बोलस तैं। कइसे का तबलहा भइया? काबर? जे चीज करत हे, ओ चीज म चेत होना चाहिए। त रात तो तैं गे रहे उहाँ, अब अच्छा बेर तैं नइ जानव कहिबे, त भीम बली ह काला गवाही देवाही? हाँ, वो का गवाही देवाही भाई, खुद भोलेनाथ हे। रागी महाराज, हाँ। भीम बली कहत वा, मंगनी जतनी स्वयंवर म चल दे रहे हों गा। अच्छा। त काखर स्वयंवर म गे रहेच रे? त ओ राजा सेंदुरा साय हे, तेन अपन बेटी के मूंगा के स्वयंवर रखे रहिस हे। हाँ। अउ चार-पांच झन राजा मन उही रस्ता ल जात रहिस हे। वाह, वाह। त मैं सोचे हंव नकुल के शादी ह नइ होय। हाँ। त मैं ह ओहला देख के आ जाते। आ जाते। अच्छा, त लड़की कइसने? ओह, भारी सुंदर हे भइया, एकदम बिजली सही चमकत हे। चमकत हे। हाँ, एकदम बिजली सही चमकत हे। हाँ। त कस रे, त मंगनी जतो सब कर डरे हमें, कोन घेरी घेरी के गाड़ी मोटर के कोन खर्चा दिही गा? हाँ जी। मैं सब करके आ गे हंव। आ गे हंव। धर्मराज कहत, अच्छा, सब करके, हाँ क्या? हाँ। चढ़ाव मंगाए हे ना गा? वाह, वाह। त काय मंगाए हे रे? मंगाए थे गा चढ़ाव, काय त मंगाए हे, मोरो सुरता नइ आवत। बताबे। काय मंगाए हे तेला? हाँ। बता काय मंगाए हे? वो मंगाए हे गा। काय मंगाए हे रे? का करह पड़ दहा तोर सब्बो आँखी बर जही। जय हो। त जेठ भाई के पूजवन केहे हे भाई। वाह जी वाह। का केहे? जेठ भाई के पूजवन केहे गा, वो एक ठन मांगे हे, मैं जोड़ी देहूं कहि परे भइया। हाँ। त कस रे, वो जेठ भाई के पूजवन मांगे हे, त तैं काखर पूजवन देबे तैं ह? हाँ, एक झिन के शादी करबे, दू झिन। तीने झन तो हन रागी। हाँ। एक झन तैं हस। हाँ। अउ एक झन अर्जुन हे। वाह जी। अब एक झन मैं हंव गा। हाँ। हैं? तीसरा ले चौथा कोनो नइ हे कहूँ। तीसरा ले चौथा कोनो नइ हे। तीसरा चौथा नइ हे। भोले मुरारी भाई। भीम गा बली कइसे बोलन एक झन बड़े तैं, एक झन बड़े अर्जुन, अउ एक झन बड़े मैं। रागी महाराज, हाँ। भीम बली कहत एक झन बड़े तैं हस भइया, अउ एक झन बड़े अर्जुन हे। हाँ। अउ एक झन बड़े मैं हरंव गा। वाह, वाह। त मैं ह तो कार्यकर्ता हंव भइया, एती तेती दौड़ धूप वाला तो मोर ह नइ बनय। हाँ। तुही मन दूनों झन दिखत हव बड़े भइया। जय हो। का बतावंव रे, हैं? जन न तोरे पूजवन दे देथंव मैं। हाँ। हैं? तैं ह बड़ा कार्यकर्ता हो गेस, हाँ। अउ हमन ह बलि चढ़ाय के लइक दिखत हन। वाह, वाह। हैं? भीम बली कहत हंव, जबान हार गे हंव भइया। हाँ। आगी लगे तोर वइसना जबान में। अच्छा। कइसे रागी? हाँ, सही बात तो हे वो। वाह, जेठ भाई पूजवन केहे रागी, कोन वइसने बदत होही? हाँ भाई, कोई नहीं बदे वइसना वो। धर्मराज कहत हे, सारी माल खजाना बंद कर दो। वाह, वाह। रागी, जतका माल खजाना हे, सबला बंद कर दो। बंद कर दो। भीम बली ये बात ला सुने तो कहे, भइया मैं वो जबान दे के आगे, मोर जबान ह खाली हो गे। वाह, वाह। भइया, मैं जबान दे के आगे हंव गा, मोर जबान खाली हो जही। हाँ। ना, ना, तोला कोई कुछु एक पइसा नी मिले, तोला फुटे कौड़ी नी मिले तोला। नहीं मिले। अब ते कइसे शादी करबे तेल ते समझ। हाँ जी। अउ हमन ला कहूँ जाही कहत होबे त हमन तो अउ नी जान। वाह, वाह। कोन ह उहाँ मरे कटे बर जाही रागी? हाँ भाई। भीम बली कहत, बड़े भइया तो सब ला बंद कर दिस माल खजाना ला। अच्छा। अब नकुल के शादी कामा होही? कइसे होही? रागी। हाँ। चढ़ोतरी ल देखत हन, कहूँ सेकला जही न, त हो जही बिहाव। हाँ, सही बात तो हे वो। चढ़ोतरी में नहीं सेकलाही, तब कैसे करबो? अच्छा। इहू मन को जनी बंद कर दिही त। हाँ। रागी, लेकिन चिंता के बात नहीं हे। हाँ भाई। भीम बली कहत हे, "चल द्रौपदी करा जाओं मैं।" अच्छा। अब भीम बली द्रौपदी के पास में रागी जावत हे। कैसे जावन लागे जी, भीम जावन लागे। भीम जावन लागे ना, भीम जावन लागे ना। कैसे जावन लागे जी, भीम जावन लागे। भीम जावन लागे जी, भीम जावन लागे ना। आज माता द्रौपदी के पासे जावन लागे। ये देवी में गवई जी, कैसे जावन लागे। द्रौपदी हवा जो। भैया जावन लागे। भैया जावन लागे, वह देवी द्रौपदी पासे जावन लागे। रागी महाराज। हेलो, नंद कुमार साहू, ये साहू परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 30 रुपए सादर समर्पित। बोल कर श्रद्धा भक्ति की, वो कर कुल परिवार की। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। भीम बली द्रौपदी के पास में पहुंचत हे। अच्छा। अउ कहा, द्रौपदी हवा जो। हाँ। द्रौपदी। वाह जी। ओए कहे बनी। कैसे वो? मैं द्रौपदी कही हाँ ततका बेर। हाँ। द्रौपदी। हाँ। हाँ, ऐसे। अब मोर हव कहना काम में द्रौपदी कहिबे ता। चाहे सलेंद्री कहिबे ता। चाहे सरस्वती कहिबे ता। हाँ। हव कहना काम हे, बेरा बेरा म हव कहिथे। हाँ। हाँ। खाए रही त खाए हव कहिके हाँ कहिहव, नहीं खाए त नहीं खाएन हम ह तेन आए हन ततका बेर एक प्लेट नाश्ता नहीं जानन कहि देथे। होथे त नहीं। कहाँ चल देस रागी? नाथूराम साहू, ये साहू परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 20 रुपए सादर समर्पित। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। हो गए। त उही ल कहिके कहीं कुछु कहीं अउ बोलती त हम पढ़त होई दई हिजगा जोड़ैया ताय कहत। रागी महाराज। हाँ। त द्रौपदी कहत हे, त का होगे द्रौपदी, का होगे? अच्छा। त भीम बली कहत हे, एक बात कहंव का वो? त का बात हे? त नकुल के शादी उहाँ राजा सेंद्रो साय घर में उहाँ ना, मैं ह उहाँ कहिके आगे हंव, मंगनी जतनी कर डरे। आगे हंव। हाँ, त बढ़िया के तो बात हे, अउ काय होगे? हाँ। त बड़े भैया ह शादी करत हस नकुल कहिके सब माल खजाना ल बंद कर दे। वाह, वाह। जेठ भाई के पूजवन दहा के हे, तेला नहीं बतावत द्रौपदी ला। हाँ। सब माल खजाना बंद कर दे हे बड़े भैया। जय हो। त तोरे कर आए रहे हंव द्रौपदी। हाँ। का होते एको कनिक ना सहमत करते त मैं ह नकुल के शादी ला कर डरते वो। कर डारते वो। द्रौपदी कहते चिंता झन कर वो। वो ह माल खजाना सब ला बंद कर दे तो करन दे। हाँ। मोर मइके के तीन लार के माला हे। अच्छा। तेला जा बेच दे। हाँ। कहाँ बेचही हल, कोन गाँव ह, कोन शहर ह लकठा परत होही? हाँ, भाठा पारत परथे का वो लकठा वो? हाँ। त? हाँ, त वो भाठा पारा म जाबे। हाँ। अउ बेच के जतका शादी के सामान हे। हाँ। का का सामान लगही? अब जानथस न वो, अलमारी लगथे, कूलर लगथे, गद्दा लगथे, लड़की शादी होती त ते लगही मन सब हव। त कइसे वो लड़का शादी में नहीं लगे, वो कतना गर्मी रहिथे, पंखा के व्यवस्था करा भाई। एकरो बहाना हे। गद्दा दसावा भाई। अलमारी में कछु धरही अइसे कहिके सब लागथे। ओहो, रागी। हाँ। अइसने बेटी बर लेबो कहिके आधा अइसने चिंता में रथे, कहूँ बेटा बर अइसने लेल पड़ जही त अउ चिंता हो जाही। ओ, काय चिंता वो? देखत हव ना बेटा त हेवय, देखत हव कतका कन लेथच अलमारी, कूलर, पंखा तेन। हाँ। हाँ, के झन बर लेथच तेनो ल देखत हव। रागी महाराज। ओए। त वो कइसना माला पहिने रिहिस होही तीन लर के? हाँ यार, बड़ महंगा रिहिस होही, त अइसे लागथे वो, तीन लर के माला में शादी होही दादा। ओहो। पहिली बार सुनत हँव। हैं? अउ वो तो द्रौपदी कहि दिस रागी। हाँ। लेकिन अभी कलयुग के नारी मन कहिबो धन नहीं। अब के मन कहाँ कहिही वो? त कइसे होही? अब के मन तो माला कथे, एक ठे मुंदरी नहीं देवत, कइसे का झुमका? अंगूठी, मुंदरी मतलब अंगूठी। आधा कट फिट वाला ही है ना। कइसे वो? मुंदरी कथे का वो? हमर मइके कुती जाबे नहीं रागी। हाँ। त रंग रंग के गहना अउ रंग रंग के मुंदरी। हाँ, तुँहर मइके कोन गाँव हे वो? बेमेतरा नहीं जानस तैं? हाँ, सही बात हे वो। रागी, ओए। तैं देखे हस, एती के मन तो गाय गरुआ म ठेला बांधथे। हाँ, तुँहर मइके डहर तो कुकुर म ठेला बांधे रहिथे। पहिली बार देखेन दादा, छत्तीसगढ़ ला किंदरत हो गे, लेकिन एकर मइके डहर के रिकॉर्ड बन गे हे दादा। पहिली बार कइसे झुमका? त कइसे? देख, अतका दम हे कि कुकुर म भी ठेला बांध सकथे। हम तो भई के हेलमेट ला सही बात हे, सही बात बोलत हे, हेलमेट ला निकाल के देखेन, बछरू हे धन कुकुर के। कुकुर ओसने बड़का रहे, वो भेड़ी वाला मन, वो हमर देश के थोड़ी ना हे भेड़ी वाला मन, उही मन ठेला बांधे। रागी। हाँ। एतके अचंभा देखे हस तैं। तब? हमर मइके के मन न रागी। हैं? गुप्तदान भगवान के चरण कमल में, तो भगवान से प्रार्थना करबो, एकर परिवार भगवान हमेशा खुश रखे। बोल दो वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज, हाँ। हमर मइके इहाँ तो डिस्पोजल में छोटे छोटे में भी चाय दिही तुँहर इहाँ गाँव में, हाँ। मटिया में। हमर मइके में जाबे नहीं, त रात भर वो टंकी में चाय बनाथे, तरी में सिलेंडर ला बार दिही। अच्छा। अउ रात भर चाय ह खौलही वो टंकी में बने नहीं रहिथे। हाँ। अब बिहनिया कर नल ला खोलबे त वाह, गरम गरम चाय। ये ज्यादा नहीं होथे, कइसे का झुमका हा? अब वो लोग इच्छा जानही गा, हमन तो गेन त पानी न पानी भैया, चाय। इहाँ के मन तो डिस्पोजल में शरबत बांटथे। सुनत हस? हाँ। लवन राज के बलौदा बाजार, भाटापारा, एमन सब डिस्पोजल वाला हे। अच्छा। हमर मइके के मन कुआं में घोर देथे, उही में जाही सगा मन बुड़ बुड़ के पीथे। हाँ, वो दिन गे रहेन तब पिए हन वो। अच्छा, रागी। नहाएन त लाग तइसे लागथे। रागी महाराज, हाँ। गाड़ी म बइठार के ले जाबे मोला जी, बेमेतरा के बाजार, हो गे तैयार, सपने दरासन के धार, पहिराबे मोला जी, नवरतिया के हार। बेमेतरा बाजार। बेमेतरा देवरी रागी। रागी महाराज। हाँ। अब मत कहिबे कहाँ हे तोर मइके कहिके। हाँ, हाँ, वो बेमेतरा, हाँ? बेमेतरा जेवरी तो का वो? रागी महाराज, अब आगे के कथा ल सुन। हाँ। अब ये सोन चांदी जतका लेना हे त बेमेतरा चल देबे त। अच्छा। हाँ, रागी। हाँ। अब द्रौपदी कहा तीन लर के माला ला धर अउ जा बेच के जतका शादी के सामान हे सब ला लेके आ जा। आ जा। भीमबली रागी महाराज वो तीन लर के माला ला धरिस। हाँ। अउ जतका शादी के सामान हे ओतका ला लेके ला लिस। जय हो। भीमबली कहाथे दाई कुंती ल, दाई वो, ए दाई। हाँ। बड़े भैया ल मना देना दाई। वाह, वाह। केवल शादी भर के होत ले बरात झन जाही वो ह। हाँ। आय दाई मना देना वो। रागी। वो। भीमबली के बात ला सुनिस त दाई कुंती, तहूँ हस रे वहाँ उहाँ पुजवन बद के आए हस कहे। हाँ, जसन नहीं तसना। त ओसने त अपन बड़े भैया ल कोनो ओसने कही गा। ले न वो, उहाँ मत जाही बरात में वो। हाँ। एती बर के त नेंग ला करस कम से कम। वाह, वाह। दाई कुंती ह धर्मराज ला मना ले, काबर धर्मराज दाई कुंती के बात ला मानय रागी। जय हो। अभी के मन नहीं मानय रागी महाराज, माता पिता के बात ला भले नहीं मानन। हाँ। लेकिन वो समय के मनखे मन हम दाई ददा के बात ला मानय, तेकरे सेती ओमन देवता बने, पूजा होवत हे। वाह जी। अब उकरे कथा के गुणगान करत हन रागी महाराज। हाँ, सही बात हे वो। ये मानुष तन ला पाके भी अच्छा कर्म करबो हमू मन नहीं, तो हमरो मन के पूजा होही। होही। जैसे भगवान के पूजा तो ओखर वही समान हमन ओखर दास हन रागी, हमरो पूजा होही। हाँ। रागी। होय। अब भीम बलि के बात ल सुन करके दाई कुंती तो धर्मराज ल मना लिस। अब शादी के तैयारी हे रागी। हो जी। रागी, शादी के तैयारी होना हे। हाँ जी। तो लरा जरा मामा फूफू दीदी भांटो यार दोस्त संगी साथी। अच्छा। सारी नेवता बर भेज दे रागी। वाह, वाह। अब बाजा रुंजी का हालचाल हे? हाँ, सब तैयार हे। कहाँ, इही बाजा लगही का? अउ कौरे जे रहे तेल मिस कॉल मार दे। का? कौरे जे रहे तेल मिस कॉल मार दे, वो सब ला निमंत्रण दे दे। त रात मिस कॉल करबे त कइसना निमंत्रण पहुँची? कइसे का झुमका हा? हाँ? हाँ। का कहे? अब लेन बता ना वो। कइसना मिस कॉल ये कहत हँव रागी? कान्हा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। कान्हा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। कान्हा ने मारी मिस कॉल, जय हो। कन्हैया बोले हेलो, हेलो। ताली तो बजाइए। कान्हा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। हाँ। राधा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। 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 कान्हा ने मारी मिस कॉल। जय हो। कान्हा ने मारी मिस कॉल, कन्हैया बोले हेलो, हेलो। ताली बजा बजा के तुमन ला थकासी लग गे होही। कन्हैया बोले हेलो, हेलो। रागी। हाँ। के दिन होय भागवत ला मैं तो नहीं जानव रागी। हाँ, सही बात। लेकिन ये मन ना ताली बजा बजा के बिल्कुल थक गे हे, अइसे लगथे मोला। हाँ, सिट्ठा लागत हे। हमला एक महीना हो गे भजन गात हो, अतकेच हमर मन। हमन जीवन में कभी मत थकन अउ थकन तेन दिन अंत होय हमर मन। जय हो। रागी महाराज, यही प्रकार भगवान के भजन कीर्तन करते करते मालिक हमला लेग जाय रागी। वाह, वाह। है ना भाई? बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। हाँ बेटा, तोर ताली एकदम जोरदार हे। रागी महाराज। पानी आगे वो। हाँ, हाँ, ठीक हे ना भाई। हाँ। ज्यादा गरम थोरे। रागी महाराज। हाँ। त इही डीजे मन लगही धन नहीं लगही? लगही। अउ एमन ला पूछ ले, एमन जल्दी कन हाथ उठाए बर नहीं धरा भाई, तुमन ला थोड़े पूजवन दिही जी उहाँ जी। हाँ। हाथ उठाए में का हे भाई, अतिक तैयारी तो कर सकथव एमन। अच्छा। देखबे मैं अभी बरतिया जाए बर कहिहां त एको झन हाथ नहीं उठाए। नकुल के बरात कोन जाही, हाथ उठावा तो। ये कोई हाथ हे वो? ओतिक मन कइसे नहीं उठावत हे, डर हो गे हे। भगवान के रहत ले डर हो गे हे। इही बात हे रागी महाराज। सब झन डर्राथे, का कही, हाय राम, मोर लेग जते, हे भगवान, मैं मर जते। बहू ह ये दुख देवत हे, बेटा बात ल सुनत नहीं हे, आदमी हे तेन आदमी उही हाल हे, लेग जते प्रभु, लेग जते भगवान। अउ जब भगवान लेगे बर आथे ना, त का कही, अभी राह न कही, कइसे बतावं? हाँ। भगवान ला एक दिन नारद जी ह कहत रहे, भगवान अउ नारद जी बात करत रहे। वाह, वाह। भगवान किथे, नारद, इहाँ ना मृत्यु लोक के मन कोनो नइ आवन कहिथे। हाँ। नारद किथे, इहाँ एक से सेक हाजी, स्वर्ग म नइ आही गा? हाँ भाई, स्वर्ग कहत लागे। बैकुंठ म नइ आही भगवान? त भगवान कहिथे, तोला पतियासी नइ आत, जा देखबे, हाँ। अउ जेन मिलही तेला ते इहाँ ले आबे। ला लेबे। नारद जी बात सुनिस रागी महाराज, अब मृत्यु लोक आ गे ओह। अब मृत्यु लोक हे त सबले पहिली कोन ला भेंटिस हे? हाँ। एक सुअर महाराज ला भेंटिस हे। वाह, वाह। सुअर महाराज ला भेंटिस त नारद जी कहत, "ए भइया, ए सुअर महाराज।" वो चरत रहे नाली म, तेला सर उठा के देखिस, भइया कोन हे? जय हो। हाँ, का बात हे? त नारद जी कहा, तोला भगवान बैकुंठपति बलाए हे, जाबे धन नइ जाबे जी? हाँ। सुअर कहत हे, जाए बर तो जाहूं, बधिया बधिया जानथस नहीं रागी। वाह, वाह। जाए बर जाहूं भइया, लेकिन अइसने नाला वाला मिलही धन नइ मिलही? हाँ। सुअर कहत हे, वो भगवान के घर में नाला मिलही कि नइ मिलही? हाँ। त भगवान के घर म कहाँ कुहाँ नाली नाला रही? हाँ भाई, बैकुंठ कहत लागे। त नारद जी कहत, वहाँ कहाँ के नाली नाला मिलही जी? हाँ। त सुअर कहत, त नइ जांव भइया मैं। त काबर नइ जात? काबर? स्वर्ग ले सुंदर तो मोर इहें हवय। नाला हर। दिन भर ये नाली म घुसरे रहिथंव। हाँ। अउ जतका बेर मन लगथे, ओतका बेर पेड़ तरी जाके घुंडे रहिथंव। त स्वर्ग ले सुंदर इहें होइस कि नइ होइस? हाँ, सही बात तो हे वो। नारद कहे, चल छोड़, ये पशु के जात हे। हाँ। मनो मानुष तन ला पूछ लेथंव। वाह, वाह। त अइसने रागी महाराज, एक सियनहिन के घर ह अइसे छे म रहय। हाँ। अब वो छे म रहय त वो सियनहिन के घर म वो ह पहुंच गे। अच्छा। अब पहुंचिस त कहत, डोकरी दाई। हाँ। चल तोला लेगे बर हमें नारद जी आंव। अच्छा। अब भगवान बलाए हे, त बैकुंठ जाबे धन नइ जाबे? हाँ। डोकरी निच्चट हालत डोलत रहे ओकर सरी अंग ह। तेन ह का कहिए, बाबू, ते अभी बतावत हस। हाँ। मोर बेटा बहुत भट्ठा चल दे हे। वाह, वाह। अउ घर ल मही राखत हंव। अउ नान नान नाती नौतरा तको ल मही राखत हंव। हाँ। त मैं नइ जावंव भइया। नइ जावंव। मरे के लइक हो गे हे, अउ भगवान लेगे बर आहे, तब का कही नइ जावंव कही, नइ ते हाय राम मोला लेग जते, हे प्रभु लेग जते। जब काल आही आघू म, टार दई, ओ देख हाथ नइ उठावत, उहाँ कोन जनी का होही, का होही। हाँ। बरात जाए बर कोई हाथ उठाइस हे, का झन गिने चुने उठाए। अब ओतका झन बर काय गाड़ी करबे? हाईवा म ठीक रही का वो? हाईवा म बरात कोन लेगथे दादा? तब हमन नइ जाबोन वो। एक घ जोर अउ एक घ उलद कही। उलद देव का हे? ओहो। त एको झन मन हाईवा वाला मन त तो अब नइ जावन कही हमन। कइसे? हाईवा म कोनो बरात जाही? त तुंहर मइके डहार तो जाथे हो, त हमन जाबोन कहत हन। नइ जावय दादा, हमर मइके म हाईवा ही नइ चलावय। त कइसे भइया कहत रहिसे? गाड़ी बइला वाला हे हमर गाँव। हाँ। फेर कइसे? एतिक मन भले नंदा गे, ओतिक ह चलत हे। अच्छा। हाँ, रागी महाराज। जय हो। तो शादी में जाना हे, सब झन ल नेवता हे रागी। हाँ, झारा झार। नकुल के शादी हवय रागी। वाह, वाह। दाई कुंती कहत हे, चलव। स्वर्गीय कुलेश्वर उर्फ छोटू साहू परिवार, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 51 रुपए सादर समर्पित। बोल कर संध्या भक्ति की जय। आप मन हो झलक और जीविका वर्षा साहू परिवार, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 21 रुपए सादर समर्पित। राम से प्रार्थना, भगवान से प्रार्थना, भैया आप मन के परिवार ला, आप मन ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मुरलीधर कन्हैया की जय। तो रागी महाराज, शादी के तैयारी चलत हे उहाँ। दाई कुंती कहत हे, बेटी हो, जावा, जावा, चुनमाटी बर जावा वो। हाँ। अउ जल्दी शादी करना हे कहे। वाह, वाह। रागी महाराज, हाँ। सखी सहेली मन सुंदर चुनमाटी बर गे हे। जय हो। अउ सुंदर चुनमाटी लेके आवत हे। वाह, वाह। रागी महाराज, हाँ। घर में बड़ा प्रेम से मड़वा गड़े हे। अच्छा। अउ नकुल के तेल हर जी चढ़त हे रागी। हाँ जी। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, वो देहु नारायण, वो देहु नारायण, हाथ म कंकन तोरे माथे माही, हाथ म कंकन तोरे माथे माही। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, हो देहु नारायण, हो देहु नारायण, हाथ म कंकन तोरे माथे पहिरव दाई, वो सोन धरी लुगरा, वो सोन धरी लुगरा, सौंपव दाई मोरे माथे के, सौंपव दाई मोरे माथे के। पहिरव दाई, पहिरव दाई, हो सोन धरी लुगरा, हो सोन धरी लुगरा, सौंपव दाई मोर माथे के, सौंपव दाई मोर माथे के। रागी महाराज। हाँ। इहाँ तेल हरदी चढ़ गे, चिकट माइन के भी नेंगहा हो गे। जय हो। अब बरात जाही तेला सकेले बर लागही कि नी लागही रागी? हाँ भाई। सब वहाँ बरात जाय बर तैयार होवत। होवत। हेलो। देव सेन एवं राहुल सेन, ये सेन परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 50 रुपए सादर समर्पित। राम से प्रार्थना है, भगवान से प्रार्थना है, आप मन के परिवार ला, आप मन ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। निशुभ साहू, ये साहू परिवार की ओर से कृष्ण के श्री पावन चरण कमल में 20 रुपए सादर समर्पित। बोल अगर श्रद्धा भक्ति की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। दइसने बड़े बड़े माढ़े तिखर आघू म हमन कभू गाय नइ हे रागी महाराज। हाँ वो। अब अइसने अचानक कहूँ रख देथे आघू म ना। अच्छा। त जना मन अब बघवा खड़े हे तइसे लागथे दादा। एको कनी एती तेती होही त हाँ करही। सही बात हे नहीं? डर के बात हे कि नहीं बता? त मोला गुनासी आथे रागी। वाह, वाह। कइसे बता? हाँ। हे मन मन गुनत रहिबे रे भाई, बइठे खटिया मा, सुते खटिया मा, रात दिन रोवत रहिबे। रात दिन रोवत रहिबे रे भाई, बइठे खटिया मा, सुते खटिया मा, रात दिन रोवत रहिबे। ए मन मन गुनत रहिबे गा भैया, बइठे खटिया मा, बइठे खटिया मा, मन मन लो, बाद में रोए अउ पछताए ला मत पड़े। बोल वृंदावन बिहारी लाल की। जय। त मानुष तन पा करके कभी पछताए ला, रोए ला मत पड़े रागी महाराज। हाँ। अंतिम समय आही तो जानत हस, खटिया में बइठे बइठे रोबे। बिल्कुल जी। ये जांगर नहीं चलही तो का करबे रागी? जब तक ये शरीर चलत हे, दोनों हाथ चलत हे, दोनों पाँव चलत, दोनों आँखी, दोनों कान सब चलत हे ना, तब तक भगवान के भजन कीर्तन कर ले। वाह, वाह। ये करबे तेन खुद के लिए हे। हाँ। रागी महाराज, ये कर्म जो करबे तेन खुद के लिए हे रागी महाराज। बिल्कुल जी। एला ककरो से बांटे ला नहीं पड़े रागी। नहीं पड़े। तैं परिवार के लिए, भरण पोषण के लिए चाहे चोरी कर, चकारी कर, जो भी कर्म करत हस, हाँ। ओला केवल तैं भोगबे, वो परिवार के मन नहीं भोगे। केवल नहीं भोगे। तोर चोराए धन ला, तोर गद्दारी करे धन ला, तोर ये सारी छल छिद्र करे चीज ला तो वो परिवार के मन खाही। हाँ। लेकिन तोर बांटा, कोनो पाप के बांटा कोई नहीं लेवय। नहीं लेवय। सही बात हे रागी महाराज। हाँ, एकदम। एखर सेती ये करम ला खुद सुधार, परिवार के तो पालन पोषण करना हे रागी महाराज। हाँ। संगे संग अपनो काही बना ले। वाह, वाह। भगवान के कथा में हर चीज, हर बात, ये महाभारत के कथा में, भागवत के कथा में, पल पल भगवान के जो कथा सुनाथे ओमा ना, हाँ। जीवन के लिए रस भरे हे रागी। हव जी। बस हमन ला जानना हे, समझना हे। हाँ। नहीं तो इंसान मन का कही, वाह, भगवान के अतेक झन नारी रहिस हे जी, कथा म बतइस काली महाराज हा, ओह, ओखर भारी नारी रहिस हे। हाँ। अच्छा, हाँ, भगवान भोलेनाथ हा गांजा पिए हे। अच्छा। त हमन ला गांजा पिए म का हे? हाँ जी। भगवान तो जहर भी पिए रहिस हे महादेव महाराज हा। एको चम्मच अपनो मन, कहइया मन ला कहत हंव। वाह, वाह। नहीं पी लेतिस रागी? हाँ, वो सही बात तो है। हैं? ना, ना, जहर में कोई हिस्सा नहीं है, केवल अमृत में। जीवन में केवल अमृत मिलना चाहिए, विष नहीं मिलना चाहिए। रागी, भगवान भगवान होथे अउ इंसान इंसान होथे। इंसान होथे। भगवान राम हे, तेन पथरा के ऊपर पाँव रखे तो नारी बन गए। ये इंसान रागी महाराज जी अपन आप ला भगवान समझथे ना। हाँ। तेन एकाक ठन ईंटा पथरा म रख दिही, कोलिहा कुकुर बनही तभो पूजा करबो भैया। सही बात तो है वो। तैं भगवान अस भैया, तोर पूजा होना चाहिए। सही बात है। हाँ। सच बहुत सारा हे रागी महाराज, सबो झन जानत हन, कोई छुपे नहीं है ककरो से। तो बड़ा प्रेम के साथ हेलो। राम के नाम लेना है। माधव साहू, ये साहू परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 70 रुपए सादर समर्पित। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। भगेला राम साहू। भगेला राम साहू। हाँ, ये मेन आदमी मुखिया है, जेकर द्वारा भजन कार्यक्रम। सोमू चपरी शेष बाबू, आप मन के ओर से, आप मन के परिवार के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 40 रुपए सादर समर्पित। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। आप मन हो हेमंत साहू, नूतन साहू, दौलत साहू, ये साहू परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 51 रुपए सादर समर्पित। राम से प्रार्थना, भगवान से प्रार्थना है, आप मन के परिवार ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। राम लखन साहू गुर्रा से, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 20 रुपए। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। मुभट्ठा से भोला, आप मन के ओर से, आप मन के परिवार के ओर से कृष्ण के पावन चरण कमल 20 रुपए। राम से प्रार्थना है, भगवान से प्रार्थना है, आज सभी दान दाता की हर मनोकामना भगवान हमेशा मंगल बनाए, सफल बनाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ओकर कुल परिवार की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। त रागी महाराज, बरात जाना हे कि नहीं जाना हे? हाँ। सबला उहाँ सकेले हे रागी। वाह, वाह। भीम बली सबला चेतावत हे कि बरात जाना हे भैया। जय हो। हाथी गा वाला जी हाथी मा चले भाई। हाथी गा वाला जी हाथी मा चले भाई। घोड़ा गा वाला जी घोड़ा मा चले भाई। घोड़ा गा वाला जी घोड़ा मा चले भाई। चलन लागे जी, चलन लागे भाई। चलन लागे जी, चलन लागे भाई। वाह बारात, वाह बारात, चलन लागे भाई। कैसे मजा के, कैसे मजा के, चलन लागे भाई। तो हाथी वाला हाथी में, घोड़ा वाला घोड़ा में, रथ बग्गी हवय सजा करके चलत हे रागी महाराज। वाह, वाह। हाथी हे जेखर करा हाथी म चघे रागी। हाँ। घोड़ा हे तेखर करा घोड़ा म चढ़े वो हा। हाँ जी। अउ जेखर करा काही ने तेन ह पनही पहिन के कूदत बरात जाहे। वाह, वाह। वइसे तुमन कामा बरात जात हव? रागी महाराज, ओए। कामा जात हस बरात? हमन हाईवा म जात हन वो। अच्छा, हाईवा वाला ना तुमन? तब बताए ना ओतका। हाँ, हाँ, भुला गे रहेंव रागी। अइसे के झन बइठे हव हाईवा म? ये चार झन बस। तैं चलइया आज भाई। ना, ना दादा, मैं नहीं जाऊँ, मैं तो लड़की वाला तरफ से हूँ ना। त का हो गे, त लड़की वाला तरफ से? मैं स्वागत में अगोरत हँव, चिंता झन कर, जल्दी बारात लेके आ। अच्छा। रागी महाराज। ओए। बराती हे चले रागी महाराज। वाह, वाह। सब्बो सगा ल उहाँ नेवता नेवते हे। हाँ। ते राउत बाबू मन ला जानत हस। कैसे? 10 हाथ के धोती पहिने रही, पता नहीं कति लपेट के वो मन खोचे रही। हाँ। कई पुरुत के, अउ एक ठन जांग ला ओकर उघरच पाबे। अच्छा। हाँ। जोन जाने वो कति अइसे लपेटे रही नहीं। हाँ। त एक ठो टंगरी उघरच पाबे उखर मन। सही बात तो जी। अब भले एक ठो जांग उघरा क्यों ना रहे, लेकिन ओकर मोजा हे तेन ह माड़ी कावत ले रही। हाँ, वो भी लाल कलर के आने रहिथे, इतने पहिना के दिखथे। रागी, हाँ। सही बात हे कि नहीं? आने रंग के होई ते ठीक नहीं हे, थोड़ा दूसरा वाला देखा है ना। हाँ। ओ 60 वाला, छोटे वाला नहीं, माड़ी का आवत, एको कनिक बचे रहिथे माड़ी छुए बर। सही बात हे। अउ इही मन जानत हस ना, देवारी दशहरा बर तैयार हो रही एकदम। हाँ। वइसने तैयारी आज बारात बर करे। वाह, वाह। ओ, अइसने वो लाठी धर रही ते, अइसने बंधाए रही रागी। हाँ। खुमरी पहिने रही वो ह। अच्छा। अउ कोट उट लगाए रही, लगे घाघरा तको बांध देथे कनिहा म। हाँ। अउ रेंगही नहीं। कोन आही रे? आही तेला परबेच करही। काबर एती तो ओमन ला देवता धरे हे, कचनियावत हे। वाह, वाह। पहिली खपरा के सानही ओरमाती रहे तो दाएं दाएं हकराए घुमा घुमा के। हाँ। ओकर देवता ह। अच्छा। लेकिन अभी पलस्तर ढलई हो गे, एको झन ला नहीं देखेंव ठठात। हाँ, अभी मारही तो ओकर हाथ झनझना जाही। नहीं, देवता ह मारथे, वो मन थोड़ी मारथे। हाँ, ठीक हे, तो लेकिन ओकर हाथ झनझना जाही कहत हंव। रागी महाराज, होय। इही मन का कही? का? काला पानी समुंदर के। हाँ। लक्ष्मण देख डराए। अच्छा। एक लालच अंजनी के छिनाई छिन जाए हो। चलो भैया, बारात जाना है। बारात जाए सही लगिस हे कोई ला? पहटिया मन बारात जाथे तइसे लगत हे गा? हाँ, नइ लागत तइसे लागत वो। यहाँ का रंग ढंग नइ परत, तइसना बजाथस ते। त बने कस के अच्छा सही दोहा पार ना वो। धान बोए गुरमटिया। हाँ। कोड़हा छनकत जाए। अच्छा। अइसे बाजा बजाबे रागी जेमा मन आ जाए हो। ये दे बारात जाए कस लगिस दई, लगिस नहीं। हाँ। लेकिन मैं हफर गेंव रागी। जाने कइसे मन नाचत होही। बारात आने वाला है, तैयारी करके रखे रह, मैं बता देत हूँ। फिर लकर धकर करथा तुमन। रागी महाराज। हाँ। बरोबर जात के तैयारी नहीं हो जाओ, कौखन बंद कर देते हैं। त वो का करबे वो? रागी, ये मन ला कहाँ बरतिया हे, अवइया हे, वो तैयारी करा दिया चिमनी। जय हो। जलत हे नहीं, कसम दिया हे, देखे रही हे। पैदल आवत हे मोर हथिया ना घोड़वा, पैदल आवत हे बरतिया, अब देखो, अब देखो हो ललना। महाराज। हाँ। बारात तो आ गे हे। हाँ, सही बात तो हे जी। लेकिन फटाका कहाँ हे, फूटत नहीं हे। फटाका फूट गे वो, तोला कइसे लागथे वो, चिंगरी फटाका फूट गे। चिंगरी फटाका? हाँ, स्वागत वाला वो। निषाद हे त फटाका के नाम तको चिंगरी रखे हे। हाँ, कता बलहा भैया, छोटे छोटे स्वागत वाला चिंगरी फटाका कथेन को। वो तो उसने वो निषाद हे ना, तो वो कहाँ का आने बताही, वो तो एकाध ठन मछरी के नाम ले दिही। ओकर बिना बरात नहीं जाए अभी के बाबू मन वो। कइसे झुमका भैया? ये फूटत हे तेन ह चिंगरी फटाका ए धन कैंची फटाका ए गा? ठाकुर हे, कैंची चला बताही। कैंची फटाका कहत हो। हाँ, कैंची फटाका, चुप, चुप, चुप। अच्छा। किसान के काने तक आवाज जात हे। ए बात हे। केवल बगरात हे स्वागत के लिए नहीं गा। त ये मन वइसने रागी। हाँ। राह राह दू राह पट दिही। अच्छा। अब पैसा निकाल कहिथे मन। देवता के आघू म भले मुड़ी नहीं नवाही, लेकिन इकर आघू म नवाए लगथे। हाँ भाई, सही बात हे वो, नौ बाबू कहत लागे। ले न यार, थोड़ा मालिश कर दे कहिथे, फटाफट मुड़ी नहीं देथे, दे मन ला ठेंसथे मरत ले। अउ करेंसी नोट निकाल एती कहिथे। ओतके बेर तो मौका लगथे नोनी। ठठाए के। हाँ, हाँ, थोड़ा ए बात हे भैया। रागी महाराज। हाँ। कस गा पटेल भैया, तुँहर टेड़ा बान नहीं चलत का गो? धीर लगा के चलत हे, काबर एमा तो अलाल हो गे पटेल मन। काय पंप आ गे हे रागी? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, का? पंप आ गे हो बड़का वाला वो। सही बात हे रागी महाराज, ते मन कहाँ के टेड़ा ल टेड़ही, पटेल मन ह नहीं। रागी। ओए। तो सुंदर उहाँ रागी। जय हो। चिंगरी फटाका फूटत हे वो। वाह, वाह। कइसे फूटत हे रागी महाराज? जय हो। कइसे फूटत हे? फट, फट, फट। देखे, कहीं आवाज हे वो? वो फूट, आवाज कम देथे वो, केवल स्वागत वाला कहे न मैं तोला। भड़ांग भड़ांग बने बाजे, तइसने फटाका, फुट, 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 इसने फटाका। बम फटाका फूटथे वो, चिंगरी फटाका स्वागत वाला हे। नकुल के उहाँ बारात आए हे। हाँ। अउ सब झन इहाँ बारात आए हे। अच्छा। अब फूटे बर चिंगरी फटाका। हाँ, लंबा यहाँ से वहाँ तक। नाश्ता करबे रागी? हाँ वो, कतका भूख लागत हो। रागी महाराज, हाँ। सारी बरतिया पधारे हे रागी। जय हो। ये सखी सहेली मन हे तेन ह। हाँ। तोला नाश्ता देवत हे रागी। हाँ, वो नमकीन खाबन वो। हाँ, वो दाई बइठे वो दे खंभा मेर, तोला का कहत हे? का? बने बने तोला जाने सगा मड़वा म डारे बांस। बने बने तोला जाने सगा मड़वा म डारे बांस रे। झाला पाला लुगरा ना जरे तोरे नाक रे। झाला पाला लुगरा ना जरे तोरे नाक रे। रसगुल्ला खाबोन तब वो नमकीन हे, थोड़ा ज्यादा नमक हो गे रहिसे। अच्छा, रसगुल्ला चाहिए? हाँ। ये हदरहा बानी मन आए हो का जी? बरतिया का हे वो, केवल नाचना अउ खाना, दू ठे हाइवा मा हे, जेमा दहेज दिही त इही म जोरबो कहत हे। अब समझे मैं हाइवा काबर लाहे। हाँ। हाँ, एकर सेती हाइवा लाहे। रसगुल्ला। रागी महाराज, हाँ। दार होगे थोड़े थोड़े, भात होगे गोड़े रे। दार होगे थोड़े थोड़े, भात होगे गोड़े रे। आए हावय रागी ह, दांत ला निपोरे रे। आए हे झुमका ह, चुम चुम करे रे। भजिया खाबोन वो। सही में मन एकदम हदरहा हे का। एको ठन तो तुहू मन सुनावा वो। नहीं जाना बिहाव गीत हो। का बतावा दई मैं। भजिया। तोला बाजा बजाय ल, तोला बाजा बजाय ल नइ आय जी। धीरे धीरे, धीरे धीरे तोर हारमोनियम बजा। धीरे धीरे तोरे बाजा बजा। लौंगलता कहाँ का झुमका? नहीं, ये सिरा गे हुआ हे, तिकर बर नहीं लगही का? त तैं खा ले लौंगलता वो। तैं ह का देबे रागी हमला? तोला कनिहा मटकाय ल, तोला कनिहा मटकाय ल नइ आवय वो, धीरे धीरे, धीरे धीरे तोला कनिहा मटकाय, धीरे धीरे तोला कनिहा मटकाय। तोला गाना गाय ल, तोला गाना गाय ल नइ आय जी, धीरे धीरे, धीरे धीरे तोर गाना सुना, धीरे धीरे, धीरे धीरे तोर हाइवा चला। मन ला चाउर काबर मिलथे? कइसे वो? कखरो से पीछे नइ हे मन। हाँ। हाँ, त कइसे? अउ कुछु हे वा, बचे हे तोर करा? नहीं, वो अब नारी जग जग हारी कथे, त काय जीते सकबो ना। अच्छा। त? आजकल के लइका मन गुड़ा टुरना के दांत में, आजकल के लइका मन गुड़ा टुरना के दांत में, बाजा बजाए ला तोला नी आवय, माछी झूमय तोर रात में। बाजा बजाए ला तोला नी आवय, माछी झूमय तोर रात में। तोल तमूरा बजाय ल, तोल तमूरा बजाय ल नइ आवय वो, धीरे धीरे, धीरे धीरे। ओखरेच बर तो खड़े छन तमूरा ल बजाए बर बरतिया हो। कहाँ बनत वो? कइसे नइ बनही? हाँ। रागी महाराज, ओए। इहाँ सुंदर बरतिया मन परघा डरिस, इहाँ नाश्ता पानी चलत हे। अच्छा। सबो झन कहत, हमू मन कखरो ल कम नइ हन जी। हाँ, एक से बढ़ के एक हे। फिर रागी महाराज, वाह, वाह। तहू बरतिया आए हस। हाँ जी। त रात एको ठन गीत गोविंद ल तहू सुनाबे धन नी सुनाबे। त कइसे वो, सुनात तो हन वो। वो तो भड़ौनी होगे ना। हाँ। थोड़कन अउ कहीं सुना दे। जय हो। नदिया के तीर तीर शंकर भोला, धोआ धोआ चाउर चढ़ावा तोला, दे दे वरदान मोला, आज शंकर भोला। नदिया के तीर शंकर भोला, धोआ धोआ चाउर चढ़ावा तोला, दे दे वरदान मोला, आज शंकर भोला। भोला। दे दे वरदान मोला, आज शंकर भोला। भोला। रागी महाराज। हेलो। आप हो स्वर्गीय उदल साहू, ये साहू परिवार की ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 51 रुपए सादर समर्पित। बोल अगर श्रद्धा भक्ति की जय। खूबीराम साहू बाबू, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 50 रुपए सादर समर्पित। बोल अगर श्रद्धा भक्ति की जय। 10 रुपए बल्दू साहू, आप मन के ओर से कृष्ण के पावन चरण कमल 10 रुपए। भरत कोसले बाबू, आप मन के ओर से भी कृष्ण के पावन चरण कमल में 11 रुपए। दो मनोविद्या की तरफ से भगवान के चरण कमल में 20 रुपए समर्पित हे। भगवान से प्रार्थना करबो, ओकर परिवार ल भगवान हमेशा खुश रखे। जइसे दान ए मन करे भगवान यहू मन ल देवय। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आप हो मोतीराम, इंदु, ईसु, दिवेश, दिलेश, आप मन के ओर से कृष्ण के पावन चरण कमल में गुप्त दान। पैसा नहीं लिखे भैया, कतना दे हे गुप्त दान बोले हव, अगर बताहा तो बोल सकत हव पैसा ला। और आप मन हो नरेश साहू, आप मन के ओर से कृष्ण के पावन चरण कमल में 21 रुपए। और आप मन हो देविका, आदित्य, दोनों भाई बहन हे आदित्य, ये दोनों भाई बहन हे, आप मन के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 21 रुपए। राम से प्रार्थना, भगवान से प्रार्थना हे, आप सभी दान दाता की हर मनोकामना भगवान हमेशा मंगल बनाए, सफल बनाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, हेमंत साहू के मोबाइल जेब से जगह गिर गे हे, गुम गे हे। ओला कोई भी भाई, बहन, बाबू, भैया पाए होहव, दे दो भाई ओला, परेशान हे, खोजत हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कांसीराम और बाबूलाल, बाबूराम साहू, ये साहू परिवार की ओर से कृष्ण के पावन चरण कमल में 20 रुपए। बोल कर श्रद्धा भक्ति की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय, मुरलीधर कन्हैया की जय। हेलो। नाश्ता भर ला करे, पानी नहीं पीना हे मन। तेखर सेती पानी। तब वो मुँह चोपियात रहिस वो, रसगुल्ला ज्यादा हो गया। अभी ओतके नाश्ता अउ खाबो करत रही। ये तो ऐसे सर्दी खांसी धर रही। रागी महाराज। हाँ। इहाँ शादी के माहौल बड़ा सुंदर लगत हे। अच्छा। काबर कि नकुल के शादी अउ शादी में तो धूम धड़ाका गाना गोविंद होतेच हे रागी। हाँ भाई। अब शादी कहूँ कहे ह, जब एमा कथा ज्यादा हे कहिबे ना, तो शादी ला बरोबर बताबे त बढ़िया लगथे। अच्छा। लगथे कि नहीं लगे? लगथे। शादी ह भले 3 दिन में होथे, लेकिन देखेच कतका कन परेशान हो जाथे मनखे मन। हाँ, नाचा गाना बिना शादी नहीं होय। नहीं होय रागी महाराज, है ना भाई? हाँ। एकर सेती रागी थोड़ा तो समय लगबेच करही। लगथे। रागी महाराज, अब सुंदर नाश्ता पानी हे तेला करिच। वाह, वाह। अब भीम बली कहत हे, भैया, इहाँ बरात आहे न, अच्छा होहे गा। अरे, खाना पानी पे तो व्यवस्था करे लगही ना। हाँ भाई, चाय पानी के। है ना? हाँ। तो भीम बली अउ घटोत्कच ओखर बेटा तको आए हे। वाह, वाह। रागी। हाँ। भीम बली के बेटा कहत हे, बाबू। अच्छा। हमन एके जगह नहीं बैठन गा। कैसे? तोर मुँह ल देखथंव त एक डौल के लागथे। वाह, वाह। त तेंहा ओती बर बैठबे। हाँ। अउ मैं ह एती बर बैठहूँ गा। बैठहूँ। मतलब ओ छे म तैं बैठबे, ये छे म मैं बैठहूँ। हाँ। रागी। ओए। ये बाप बेटा ह दुनों झन ह तेन छे छे म बैठ गे। वाह, वाह। पतरी वाला पतरी लेके आइस। हाँ। अले पतरी, पतरी ऐसे कहे नहीं। त घटोत्कच कहे, एक ठन झन दे, ओतका पतरी ल उलद। उलद दे। सबो पतरी ल उलद दिस रागी महाराज। हाँ। अब उलदिस त 7 हाथ के लंबा चौड़ा वो पचरी ल बिछा डरिस। बिछाए। कोनो कोनो दाई माई मन कहिथे, "मन भात खाही धन सुतही दाई।" हाँ। भात खाही धन सुतही। सुतही का? है ना? ओतके कन ओखर ददा भीम बली ह बिछाए हे। हाँ। भात वाला ह भात लेके आगे। वाह, वाह। ले भात, भात कहे ना रागी। हाँ। त वो भात वाला ला भइगे कहे लगही कहिके नहीं, हाँ। वो घटोत्कच ह देती ल देखत रहा। जय हो। अउ सबो भात ला उलद लिस नहीं। हाँ। तब का कहे, बस। नइ चेता काला दिही वो। काला दिही। हाँ? दार वाला ह दार लेके आगे रागी। खचवा निकरिस वो दार मा। तोला रापा धर के बलाए। ले न का होगे जाओ। है नहीं, रापा धर के चल दे। हाँ। खचवा करे बर। काबर ये मन वइसने करथे। ये दार भात खा के टकरहा रही, गड्ढा करे वाला। घर म जाही त बीच थारी म गड्ढा करी दे। दार बने रही त तो देख, कोनो दिन जल्दबाजी म सागे भर बने रहिथे। अइसने कोन गाँव चल दे न, संझ के रहे गे रहन बिहनिया। अउ अइसने गड्ढा करे, चटनी भला लाग दे दिस, अउ गड्ढा म काला भरही अभी। ओहो, एकर सेती गड्ढा मत करे कर, देख ले कर माहौल ल। हाँ, वो तोपेन जल्दी जल्दी वो। सही बात हे न रागी महाराज? हाँ, हाँ, सही बात। त दार वाला ह बाल्टी म धर के आइस। हाँ। त घटोत्कच कहत वो डुआ उआ नइ चलाय, सीधा बाल्टी के दार ला रितो दिस। उलद दे। धरिस तहन ओतका दार ला, उहू दार वाला उलद दिस रागी। हाँ। वो साग वाला पछवा हे, दार म सानिस सबो ला, अउ सान के झड़क दे। झड़क दिस रागी। हाँ। अब वो साग वाला काबर ले पतरी रीता होगे। हाँ। साग वाला आइस तहन कहत हे, भात नइ देव यार तुमन एती बर। सिरा गे। लावा जल्दी भात उत भाई। त भात वाला कहत हे, भिच्चे ला ला भाई, पतरी म भात नइ हे। रागी, भात वाला भात धर के फेर एक गंज आगे। अब वो जानत हे, भई गे कहिके नइ कहय। नइ कहय। सबो भात ला फेर उलद दिस रागी। हाँ। अब ये दरी दार नइ अगोरिस, वो तो सागे म धड़क। वाह, वाह। ये दरी दार वाला नइ अगोरिस, वो साग वाला कहिस, सब साग ला उलद दे, दार बाद म देखे जा। जय हो। दार में ही सब्जी में पूरा खा डरिस रागी। हाँ। अब पोरसइया मन कहत हे, कस जी। हाँ भाई। एती गड़बड़ हे यार। परेशान हो गे। चल न ओती ल पोरसबो। हाँ। तब ओतके का लंबा चौड़ा ओखर ददा ओती बिछाए बइठे। बइठे हे। जतके बुता ल ये करत हे, ओतके बुता ला वो करत हे। ओखर ददा करत हे रागी महाराज। जय हो। सदा तो रोइया ना फूल जी, सदा सावन होय, सदा जवानी सदा तो रोइया ना फूल जी, सदा सावन होय, सदा जवानी रहे संगवारी भाई। सदा जिए न तो सदा जवानी रहे सदा जिए न तो सदा जवानी रहे संगवारी भाई। झाड़ लगाए बबूल के जी, हम कहन ब्रह्म का लिखा विधान जी संगवारी भाई। झाड़ लगाए बबूल के जी, हम कहन ब्रह्म का लिखा विधान जी संगवारी भाई। झाड़ लगाए बबूल के जी, हम कहन ब्रह्म का लिखा विधान जी संगवारी भाई। काटे नहीं कटे जी ब्रह्म का लिखा विधान जी संगवारी भाई। जय हो। सुंदर भोजन पान होवत हे शादी में, नानन प्रकार के भोजन बने हे। रागी महाराज, शादी में नानन प्रकार के भोजन बने हे रागी। हाँ। 38 सालन, 32 भोजन, कुबरी, मोहरी, चाउर के भात, राहेर के दार, आलू के चोखा, आमा कथन लाल भाजी चिखना। ओहो, रागी। हाँ। घरतिया खावत हे, बरतिया खावत हे। वाह, वाह। राजा घर के खाना हे, काबर सिराही रागी महाराज? हाँ, बजगरी में तलाक खावत हे। तुमन ला त नइ दे कहत रही। सुरता देवा देस। रागी महाराज। ओए। ये मन कइसन जमाथे जी, आघू म बइठ लेथे हो। अब रोज के उसनिंदा हे दाई मन, त कइसे करबे वो? रोज के गंगा नहावत त कइसे करबे कहिके। हाँ। त रातो हमू मन तो रोज के उसनिंदा हन कहा। हाँ, तब आदत पर गे हो। आ, ई मन ला। त? ई मन ला आदत ना। ये मन ला बिचारी मन ला का 7-8 दिन, 9 दिन बस। सही बात हे रागी महाराज, लेकिन बिचारी मन कतका सुंदर गंगा। वो दे फेर एक झन वो दे जम्हाल धन। नहीं जम्हात बा, सोझे तो आ देख डर कत, आई हाय देख डर हिचका हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। अतका सुंदर गाना बजाना, कथा ह चलत हे, बिहाव ह चलत हे, कहूँ एकदम शांति पर्व चलती त को जनी अउ का होती चे, तो इहाँ सोते जाते सब झन। कइसे? हाँ। बाजा रुंजी बाजत हे, हम यहाँ हाय हाय करत हे मन। रागी महाराज। ओए। सुनत हस? का वो? सुंदर खाना पीना इहाँ होवत हे। अच्छा। भीम बली कहा, "चला जी, जल्दी टिकावन में बइठारा, समय ज्यादा होवत हे।" हाँ भाई। हे ना भाई? सुंदर राजा हे तेन ह सुंदर बेटी दमांद ल सुंदर टिकावन म बइठार दिस। जय हो। अब राजा सेंदुरा साय कथे, "ए भीमबली भैया।" हाँ। चढ़ाव कहाँ हे जी? चढ़ाव कहाँ हे? कहाँ हे? चढ़ाव के नाम लिस त न रागी महाराज। हाँ। धर्मराज अउ अर्जुन ह। वाह, वाह। डर के मारे भागन लगे। डर के मारे भागत हे। भीमबली उकर पीछे म दौड़े हे। अउ जा करके दुनों भाई दुनों काबा में ओहा धरत हे रागी। रागी महाराज, हाँ। धर्मराज अउ अर्जुन जइसे भागिस तहन भीमबली ह दौड़िस। जय हो। अउ दौड़ के दुनों झन ला पकड़ ले। काबा म दबा के धर लिस रागी। हाँ। अउ मड़वा घर म लान के देखा दिस, दे हा दुल्हा के जेठ भाई ए दे, बड़े ए दे हा, ओखर बाप के। मंझला ए। मंझला तो हरे ना, ओखर बाप के वो हे, भीम के बाप। हाँ, ओकर बाप के वो हे, का? रागी महाराज। हाँ। राजा सेंदुरा साय ल कहिथे, मड़वा घर म बलि वलि देना ठीक नहीं हे भैया। नहीं हे। तेखर ले मैं वो पार गली म जाके एखर मन के पूजवान करके, हाँ। इखर मुड़ी मुड़ी अतका ल धर के मैं लावत हूँ। लावत हूँ। राजा कहे, जइसे तोर इच्छा भैया। हाँ। अइसे कहिस रागी, अब दुनों भाई ल धरिस अउ धर के मड़वा घर ले वो गली पार निकाल दिस। जय हो। त गली म राजा सेंदुरा साय के बेटा कोप बहादुर हे तेन खेलत रहय। हाँ। भीमबली कहे, बस बस, मोला चढ़ाव मिल गे भैया। वाह जी। दुनों भाई ल दबोच के धरे रहय तेल छोड़ दिस। हाँ। जावा इहाँ ल भाग जावा तुमन। अच्छा। अउ राजा के बेटा कोप बहादुर ला धरिस रागी, अउ धर के ओला काट दिस रागी। वाह, वाह। अउ काट के ओखर मुड़ी ला लेके, ये दे एक झन ह भागे, हाँ। अउ एक झन के मुड़ी ल पाए हंव कहिस। जय हो। अउ ओखर बेटी के ओटी म रागी महाराज, हाँ। मूंगा के ओटी म धरा दे। धरावत हे। रागी। हाँ। झोंक के ओह तो खोंच लिस। अच्छा। अब टिकावन चालू होवत हे। जय हो। रागी। कोने तोरे। रागी महाराज। हाँ। बेटी के शादी हे। राजा सेंदुरा साय के साथ जइसे भी बनाय। अच्छा। बेटी के टिकावन करे रागी महाराज। जय हो। रागी। हाँ। अब राजा अउ रानी जो हे, ते मन विचार करे, बेटी के शादी होवत हे, हाँ। लेकिन बेटा के पता नहीं हे कहे। हेलो, आप हो स्वर्गीय भोलाराम साहू छेरकापुर वाले, और आप हो, आप मन के ओर से टिकावन में सादर 40 रुपए। भगवान से प्रार्थना है, राम से प्रार्थना है, आप मन के परिवार ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। और आप मन लिखे हो महादेव के एक छोटा सा भजन। ठीक है भैया, प्रयास करबन बिल्कुल। बोल वृंदावन भैलाल की जय। रागी महाराज, हाँ। ये संत समाज हे, कखरो विचार हे कि गाना ज्यादा हे, कखरो विचार हे कि गाना होना चाहिए। सब अपन अपन विचार लगाए बैठे रहिथन। रागी महाराज, कैसे भी हो, भगवान के भजन होना चाहिए बस। हाँ भाई। है ना भाई, पल दो पल भगवान के नाम से निकल जाए, यही अच्छा है रागी। बिल्कुल। नहीं तो यहाँ बैठे हैं तब तक भगवान के चरण कमल में ध्यान रही, और जहाँ मंडप से निकल के वो दू कदम ओती चले नहीं, हाँ। सब ला खतम, सब भुला गे। 9 दिन का सुने, सब खतम। कैसे? सास बहू फिर से झगड़ा, ननद सास में फिर से झगड़ा। अई, ये तो हमर सास हमला कभू जिंदगी में नहीं फैचिया। भागवत सुन के आए, आरती करके वो, है ना? हाँ। भागवत सुने तो सास का कही, ये तो अइसने च दुखाही आहे, तब ले हमला दुख देवत हे, पेट ढरी छमे। वहू भागवत सुन के आए, दिन भर बैठे रही बिचारी। हाँ, ऐसे नहीं होना चाहिए। भागवत सुनत ह तो जीवन में उतारे लगथे भागवत। हाँ भाई। हाँ, भगवान के कथा लिए नहीं, कुछ भी सुन ले, कुछ भी चल दे, चाहो वहाँ बकायदा, हाँ, फलानी नारी से जी भागवत सुने बर ऐसे नाम दर्ज हो गया, के नहीं हो, जीवन में कुछ होना भी तो चाहिए। बिल्कुल। रागी महाराज, बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो रानी कहाथे, एक झन बेटा, एक झन बेटी ला महादेव म कई लोटा पानी रितोय हंव। हाँ। त ये मन ला पाए हंव रागी। पाए हंव। अब बेटी के शादी होत, लेकिन बेटा के पता नहीं है। नहीं दिखत है। सारी प्रजा हा वो लइका कोप बहादुर तेला खोजय। हाँ। नौकर चाकर मन चारों तरफ खोजत हे रागी। वाह, वाह। रागी महाराज, हाँ। कोप बहादुर ला तैं थोड़े देखे हस? नहीं देखे हन वो। नहीं देखे हस? तब? रागी महाराज, सारी प्रजा भी खोजत हे। अच्छा। लेकिन कोनो के कोनो नहीं देखे। नहीं दिखत हे। मूंगा कहे रात वो, ये चढ़ाव देहे तेन छोटे के धन बड़े के मुड़ी कहि कइसे रात देखो कहि देखिस ना रागी। हाँ। त देखे तो ओकरे भाई कोप बहादुर के। मुड़ी। अउ जइसे देखिस तहन कहत दाई, ये बइरी ह अपन भाई मन के घेंच ला नइ काटे ये। हाँ। ये तो मोरे भाई के घेंच ला काट के ये दे ओटी म धरा दे हे। धरा दे हे। ए, अतका ल सुनिस तहन भरभीर, भरभीर बरतिया मन भागत हे। वाह, वाह। अब हमर जी नइ बाँचे भइया। नइ बाँचे। देख ले तोर हाईवा म तेल होही त कहूँ भागे के बेरा हो गे हे ना। तहन बाजा रुंजी वाला मन थोड़ी भागवन, हम तो तेरे आगे दिखत हे सब झन नइ जावन कहे, तेनो मन उही म जाने वाला हे चढ़ कर। कैसे का झुमका? बाजा रुंजी वाला मन तेरे आगे न भइया, ओती लड़ाई झगड़ा होवन देखना का करे भइया। त वो मन आहे ते बिचारा मन ला लाए हो ते मन कैसे करही फेर? आय, हमन केवल हन भाईवा मत के झिन आहन पांचे झिन। व्यवस्था बना के रखे रहेन हमन पहिली ले कहि दे। त? रागी महाराज, हाँ। सारी बरतिया तितिर बितिर होवत हे। भागत हे। भागव रे भागव, प्राण नइ बाँचे। नइ बाँचे। अब रानी अउ राजा बेटा ला देखिस रागी, रोवत हे ओमन हे। वाह, वाह। घोड़ा रोवय घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे। घोड़ा रोवय घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। घोड़ा रोवय घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। घोड़ा रोवय घोड़सारे मा, घोड़सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। मोरी रानी रोवय राजे महल मा वो, मोरी रानी रोवय राजे महल मा वो, मोरी राजा रोवय, मोरी राजा। रानी अउ राजा रोवत बइठे हे। सारी बरतिया भाग गे, एती घरतिया मन ह रोवत हे रागी। वाह, वाह। रागी महाराज, अब ओतके बेर वो मन रोवत रहय रानी अउ राजा ह नहीं, ओतके बेर वो दुल्हन के मितानिन आवत हे रागी। जय हो। मूंगा के मितानिन हे तेन बिगनेवरी ह आगे ओतके बेर। हाँ। दुल्हिन के मितानिन के नाम बिगनेवरी हे। अच्छा। आके कहत हे, "फूल ददा, हाँ। ये कइसे मड़वा घर ह एती ओती बगर गे हे गा? अउ तुमन ह काबर रोवत हा?" हाँ जी। रागी, ओए। राजा सेंदुरा साय कहे, "का बतावं बेटी?" वाह, वाह। वो बइरी ह अपन भाई के मुड़ी ल चढ़ा म दहा केहे रिहिस। हाँ। हैं? अब देखत ह तोरे भाई के मुड़ी ला काट दिस बेटी। जय हो। ओतका सुनिस तहन बिगनेवरी कहत, "बाबू, ते चिंता झन कर, वो जतका बरतिया आए होही तेला भिच्चे तोर चरन तरी ला दहूं मैं।" हाँ। त बइरी ल कोनो झन ला झन मार कही। नइ कहे। राजा कहा, "जा, जा, जा बेटी, अभीच्चे जा, इहती गे हे ओमन ह।" ओ बरतिया जादा धुरिहा नइ भागे होही। हाँ। रात हाईवा धर के गे हे त रद्दा मालूम हे। ए, अब मैं तोल बताए हे ना, कहाँ भागबन हमन, वो हमन बाजा रूंजी वालन तीर आगे नु हे छमन। चिंता झन कर, उहीच करा बइठे रहि जाबे त। रागी। मड़वा घर म हन हमन। हाँ, मड़वा घर म काबर तोल खेदार दे हे, ओती बर अउ कती बइठबे। ए, बाजा रूंजी वाला ल खेदारही वो। जब बिहायच नइ होता ते का उहाँ कती बेर बजाबे? बजात दिन बंद होगे, लड़ाई झगड़ा होगे, त थोड़ी लड़ाई झगड़ा म जाबो। शादी होथे नहीं मन त शादी के बाजा बजाथे। हाँ। अउ कोनो मर जात तहन ओतके बेर ये मन ह नहीं फूंके ल धर लेथे, मोहरी लाने धुन बजे के साथ। ये मन ला कोन काय करे सकही दादा? तब जाना था कि बाजा रूंजी वाला भाई झगड़ा लड़े तेरे बाहिर रहिथे। रागी महाराज। हाँ। अब बिगनेवरी हे तेन ह दउड़ के गिस। अच्छा। अब दउड़ के गिस त सबो बरतिया मन भागत रहे। हाँ, त चाय पियत हे भाई के वो। सब बरतिया मन चाय पियत हे। अब भागत भागत ओमन कइसे चाय पी सकही दादा? हाँ, देख न तिल पहिल लहुट के। सब बरत पीही भैया। चौथिन मन तको चाय पियत हे। ओह, हिसाब से पीहू दाई, डिस्पोजल। त इसने होथे माईलोगिन मन, हाँ। हमन काखर दसगात्र म गे रहन, याद नहीं है। अइसने सब झन माईलोगिन, माईलोगिन बैठे रहय। अब कइसे कहे, रोलय, हाँ, अइसे रोलय ना, कइसे चाय नहीं देवत या, अब्बड़ बेर। कतेक बेर ले रोबो? फेर थोकन देख लेतिस, नहीं दिखत हे, फेर कहितिस, एको प्लेट तो नाश्ता देतिस या। माईलोगिन के रोई ह दे ऊपर म रहिथे। हाँ, कोनो मया जाल ला देखही नहीं तो ओ रोही, ओ रोही। अइसने एक झन महतारी अपन बेटी घर गे रहय। अब बेटी घर गिस त दुनों महतारी बेटी एक दूसर ला धर के रोवत रहय। ओ रोवत हे दाई, ओ रोवत हे बेटी कहि कहि के। ओतके बेर ओकर बेटी घर अब्बड़ अकन छेरी रहय। छेरी चरइया ह आगे। तहन ओकर बेटी का कहय, दाई, चल न परछी म रोबो। त काबर ओ? हमर घर के बोकरा मारथे। ओ जगह ल रोवत रहिस, तेला बंद करके वो ह परछी म गे रोए। माईलोगिन के रोई, एक कनी म चुप, एक कनी म रोई। रागी? हाँ। सही बात हे ना? सही बात तो हे, तभे दाई महतारी के हाथ लागे वो। आ तुमन तो ओतको नहीं रोए जाना। हाँ। फेर कइसे? सुख रहय, दुख रहय, ओ मगन हे अपन मन मगन, ओ का पूछत हस तैं? सही रागी? वाह, वाह। जिहाँ जात हस तिहाँ कचरा बगरे हे। अब तैं कहिबे कइसे रागी? हाँ। जेठ बैसाख रहय, कोनो दिन रहय, छइहां म छइहां हूं कहि कहूं जावत हस नहीं। अच्छा। त छइहां तो तोला बाद म मिलही। हाँ। वो शीशी डिस्पोजल ह पहिली तोला मिलही रागी। हाँ, सही बात वो। हाँ, रद्दा भर इकरे दर्शन होही, होही कि नहीं होही? हाँ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहा रहिथन भाई। ओ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ। 15 अगस्त, 26 जनवरी म झंडा फहराय जाही। वंदे मातरम, छत्तीसगढ़ माता की जय हो। हाँ। अब एक एक ठो म प्रसाद ला धर के बिहनिया ही अउ संझा संझा जा कोती आधा मारही उही मन। वाह, वाह। ओए, वंदे मातरम, अइसे कहल गे हे नहीं। हाँ। झंडा फहराल गे, जय भारत माता की जय, अइसे कि प्रसाद झोंक के आही अउ संझा कन देखबे ओती व्यवस्था म रही हो। जय हो भारत माता की जय हो। ए हाल हे छत्तीसगढ़ के रागी। हाँ, तभे त कहिथंव मैं वो। का किथस? जतन करव भुइयां के भैया, जतन करव रे, जतन करव धरती के, जतन करव रे, जतन करव भुइयां के भैया, जतन करव रे, जतन करव धरती के, जतन करव रे। मोर जतन करव रे हो, मोर जतन करव रे, मैं माटी करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर कखरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया में, देवारी के दिया में, फागुनी के पिचकारियाँ, मैं माटी महतारी। मोर जतन करावे, मैं माटी महतारी। जतन करो भैया के, भैया जतन करो रे, जतन करो धरती के, जतन करो रे, जतन करो भैया के, भैया जतन करो रे, जतन करो धरती के, जतन करो रे। मोर जतन करो रे हो, मोर जतन करो रे। जतन करो भैया के, मोर जतन करो रे। जतन करो धरती के। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। त रागी महाराज। हाँ। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया रागी महाराज। हाँ। लेकिन दोनों हाथ जोड़ करके हमर छत्तीसगढ़िया दाई ददा मन से विनती हे, जइसे कि खेत लुआ गे हे अउ खेत में धान के पैरा हे अउ ओखर नरई हे, तेला अगर डबल फसल बोवत हो, तब तो जलाओ, अगर डबल फसल नइ लुवत हो, लगावत हो, तो कृपा करके माता पिता हो, नरई ला पैरा ला भी झन जलाओ। जब बरसात के समय आही, त जलाहू। एमा मोला कोई फायदा नहीं, बस आपे मन ला फायदा हे। का फायदा हे रागी महाराज? हाँ। माता गऊ जो हे, हाँ। ओखर बर 4 महीना बर कम से कम पैरा भूसा तो जंगल खेत म रहन दे रागी महाराज। हाँ जी। आगी लगा देथव, पूरा नरई जर जथे, पैरा जर जथे। अउ हमर घर के बहू बेटी मन ह दुरिहा में जा जा के गोबर छीना बिने ल जाथे। आज ये नरई मन तीर तीर में रहतिस त तीरे तीर ले गोबर छीना बिन के आतिस, ये फायदा हे। हाँ। लेकिन जब जला देबे नरई अउ पैरा ला रागी महाराज, तो खेत में मतलब जो मिट्टी हे, ओखर उर्वरक हे जेन कम हो जाथे। वाह, वाह। काबर कि नरई के साथ में नरई में मिट्टी के अंदर जो जीव रहिथे, जेन धान ला उपजाऊ बनाए के जो काम करथे, जय हो। वो सारी, वो हे तेन ह खत्म हो जाथे रागी। हाँ। एकर सेती आप मन ला कोई फायदा नहीं हे, जलाए से कोई मतलब नहीं हे। वाह, वाह। अगर पैरा ह नरई बाँचे रही तो गौ माता, लक्ष्मी माता, हाँ। ओ जगह जाके गोबर हगही मुतही ना, हाँ। तो एमा ओखर से भी ज्यादा धान होही रागी। फायदा होही। एखर सेती माता पिता हो, दाई ददा हो, मोर छत्तीसगढ़ के सियान हो, लइका हो, सबसे यही विनती हे मोर दाई के कोरा महाभारत पंडवानी के, अतका कन मोर बात ला मान लुहू माता पिता हो। बोल दे छत्तीसगढ़िया सबले सबले बढ़िया। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज, हाँ। अब बरतिया मन ह तेन पटटोर भागत हे। अच्छा। अउ बिगनेवरी जेन हे तेन दौड़त जावत हे रागी। हाँ। त बिगनेवरी काबर दौड़त हे बरतिया मन के पीछू में जानत हस? हाँ, श्री अखंड नवधा रामायण समारोह, ग्राम मटिया, वर्ष 34वां, 27/1/2024 शनिवार से प्रारंभ है। तो इस महाभारत दरबार में उपस्थित बाबू मन ला, भैया मन ला, माता मन ला सादर आमंत्रित हे। ये मटिया ग्राम में नवधा रामायण सुने हो। झारा झारा नेवता हे, निमंत्रण हे, अपन भाग जगाहव। अउ हमन ला तो अइसे भी मिल गे दे, बाबू मन निमंत्रण दे हे। ए समिति के ओर से भगवान कृष्ण के श्री पावन चरण कमल में 100 रुपए सादर समर्पित। राम से प्रार्थना, भगवान से प्रार्थना हे, आप मन के परिवार ला, आप मन के समिति ला भगवान हमेशा खुशहाल रखे, मंगलमय रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बिल्कुल स्वीकार हे भैया, समय निकाल के प्रयास करबोन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। रागी महाराज, हाँ। ये बिघनेवरी ह बरतिया मन के पीछू म काबर दौड़त हे, जानत हस? काबर? काबर कि वो ह जादू जानथे रागी। अच्छा। अउ जतका बरतिया दौड़त रहे नहीं, हाँ। सबके ऊपर में रागी। वाह, वाह। चाउर कइसे जी मारना लागे भैया। चाउर कइसे जी मारना लागे भैया। चाउर कइसे जी मारना लागे भैया। चाउर कइसे जी मारना लागे भाई। सारी बरतिया जी लहुटाना लागे भैया। पथरा गा कइसे जी लहुटाना लागे भाई। पथरा गा कइसे जी लहुटाना लागे भैया। सारी बरतिया लहुटाना लागे भाई। रागी महाराज। हाँ। सारी जो बरतिया भागत रहय। अच्छा। जइसे बिघनेवरी ह चाउर मारिस कारी पिवरी। हाँ। सबो गा पथरा जी लहुटाना लागे। कइसे गा पथरा जी लहुटाना लागे। वाह गा पथरा जी लहुटाना लागे भैया। सारी बरतिया जी लहुटाना लागे भाई। पथरा गा भैया जी लहुटाना लागे भैया। सारी बरतिया जी लहुटाना लागे भाई। हाथी वाला हाथी म चढ़े चढ़े पथरा लहुटाथे, घोड़ा वाला घोड़ा म चढ़े चढ़े पथरा लहुटाथे। लहुटाथे। अउ ते बजनिया हच नहीं। हाँ। बाजा सुद्धा तो डंफर सुद्धा, सब्बो पथरा लहुटाथे। रागी। हाँ। अब यतिक के झन हाथ उठा हे, तेनो पथरा लहुट गे, बरतिया गे हे तेन हवे। त हो का? एमन ओकरे सेती हाथ नहीं उठाए, कोन जनी का होही दादा, पथरा लहुट गे सबो बरतिया। हमू मन लहुट गेन वो। त चुप्पे बइठे रही। त बाजा रोजे हुकारू कोन दिही वो? त लेन ओतके थोक थोक हिला ले, इतना बाकी ना पथरा लहुटा दे रही। रागी महाराज। जय हो। सबे के सबे बरतिया पथरा लहुट गे रागी। वाह, वाह। रागी महाराज। हाँ। अउ बिघनेवरी ह भीम बली भला पथरा नहीं लहुटाए। अच्छा। बइरी तोरे सेती अतका कन कान ठो हे कहिस। हाँ। अउ हाथ में हथकड़ी अउ पाँव म बेली लगा करके। जय हो। जंगल में ओला हे ते फेंक दिस हे। तोला कोलिहा कुकुर खाही रे बइरी। हाँ। परे रहिते जंगल म कही। वाह, वाह। देवकी हा रोवय गुन गुन, आंसू हा चुहय गुन गुन, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे, तोला कहाँ लुकावंव मोर हीरा रे। देवकी हा रोवय भीम बली हा परे हे जंगल में। दाई कुंती रोवत हे। मोर हीरा रे, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे। कुंती हा रोवय गुन गुन, आंसू हा चुहय गुन गुन, तोला कहाँ खोजंव मोर लाला रे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज, जइसे भगवान कृष्ण के जन्म होइस हे, हाँ। अब माता देवकी रोहय, बेटा, मैं तोला यहाँ से कहाँ ले जावं बेटा, मैं कहाँ लुकावं? अइसे दाई हे तेन गुन गुन रोवय, अउ आंसू हे तेन बूंद बूंद चुहय रागी महाराज। अच्छा। भगवान आए हे रागी। हाँ। अब भगवान आहे तभो ल महतारी ल चिंता होथे रागी। बिल्कुल जी। कि मोर बेटा ला कहाँ लेगा परमात्मा, ये कंस हे तेन तो यहू ला मार डरही। हाँ। लेकिन भगवान के माया ल महतारी ह नइ समझय रागी। वाह, वाह। बस लगे रहिथे दाई ह तेन ह। रागी महाराज, यही प्रकार भीम बली ह जंगल म पड़े हे। जय हो। अउ दाई कुंती ला चिंता होवत हे। वाह, वाह। अउ रागी महाराज, सबो बरतिया हे तेन ह पथरा लहुटे रहय। हाँ। भीम बली ह पथरा नइ लहुटे। अच्छा। अउ घटोत्कच ह पथरा नइ लहुटे रागी महाराज। हाँ जी। घटोत्कच काबर पथरा नइ लहुटे रहय जानत हस? बता ना। एके दरी खाय रिहिस त तरिया कुती गे रिहिस ओ। हाँ। हाँ, ओला नइ पहिचो, तरिया कुती गे रिहिस ना। अच्छा। त बिगनेवरी जेन चाउर फेंक के मारिस बरतिया ला, त ओखरे ऊपर नइ परे। हाँ। तरिया कुती गे हे का, तेखर ऊपर थोरे परही। नइ परे। नइ कोन जनी दाई कहूँ पर जातिस एको बूंद त का होतिस भगवान। तरिया कुती गे हे तेन ह ओ। रागी। हाँ। सुनत हस तें ह? अच्छा। अब बिगनेवरी तेन तो आगे। अब बेटी दमांद के बिदा नइ होय रागी। जय हो। घटोत्कच ह जानिस इहाँ आए हे बरतिया, ते मन जम्मो पथरा लहुटत हे कहिके। उहाँ से भगे के चालू करत हे रागी। वाह, वाह। रागी, हाँ। घटोत्कच ह भागत भागत जावत हे। अच्छा। एक पइयां रद्दा ले त कोनो ह देखय झन ददा, नइ त मोर जी नइ बाँचे। नइ बाँचे। रागी, हाँ। दौड़त दौड़त जब गे, तो घटोत्कच ला लग गे पियास। वाह, वाह। त पियास लगिस त एक शहर ना रहय, विदेह नाम के शहर। अच्छा। जिहाँ एक ठन तरिया रहय रागी। हाँ। अब वो तरिया म एक धोबनीन कन्या रहय। जय हो। घटोत्कच कहत, इही तरिया के पानी ल पी लेथंव, पियास मरत हंव त। हाँ। काबर कि पहिली के तरिया म पानी पियय सियान मन ह। हाँ। अब अभी के तरिया ल देखे हस तें ह। हाँ, वो सही बात हे। कचरा माटी म भर गे हे रागी महाराज। भर गे हे। हे ना भाई, अब का कहिबे? सब फालतू बात हे। रागी महाराज, हाँ। अब घटोत्कच ह उही तरिया म गिस रागी। वाह, वाह। अब जइसे वो पानी पीहां कहिके पसर म धरिस नहीं। हाँ। रागी। होय। वो धोबनीन कन्या चिल्लाथे, "गा, ये तरिया के पानी ल झन झन पीबे।" काबर वो? ये तरिया के पानी ल उही पीथे जेन मोर सवाल के जवाब देथे। हाँ। मोर सवाले, मोर सवाले जवाबे तैं हा दे दे, जवाबे तैं हा दे दे भाई। घाटो त कैसे, घाटो त कैसे सुनन तब लगे, देखन जब लगे भाई। रागी महाराज, हाँ। धोबनीन कन्या कहाथे तरिया के पानी ला उही पीही। अच्छा। जेन मोर सवाल के जवाब दिही भैया। दिही। काय सवाल हे? हाँ। त धोबनीन कन्या कहाथे रागी। का? अउ तहूँ विचार कर ले रही। का वो? वो सवाल के जवाब का होही, त भीचे वो घटोत्कच पानी पी लिही ना। हम तो भई के अड़हन वो एकदम वो। सही बात हे, ओकरे सेती पढ़ ले कही त नहीं, भैंसी चराहा के हे। तब जाना तो हत कतना कन भैंसी रहिसे। रागी। हाँ। अब का सवाल कहिस नहीं? हाँ। त धोबनीन कन्या कहाथे, 30 चरण मही चलत है। अच्छा। श्रवण नैन 36। जय हो। चार भुजा वह देह के। नौ मुख देत असीस। नौ मुख देत असीस। रागी। हाँ। ये का होही रागी? कोन जानी वो? हैं? घटोत्कच कहाथे पानी धरा तेला छोड़ दी। अच्छा। न तोर सवाल के जवाब ला देवंव, न तरिया के पानी ला पियंव। पियंव। रागी। ओए। अब ओतका बेर तो घटोत्कच ह पानी नइ पियंव कहिके भाग गे, का पढ़े लिखे नइ हे गा बिचारा ह। हाँ। हिडमनी के बेटा वो ह, ढेलवा डोंगरी म ओखर जानत हस तें ह जन्म होय हे। हाँ, वो अब उहाँ कहाँ जंगल म स्कूल उस्कूल पाबे रागी? हाँ, सही बात तो हे। हे ना, पाबे का? नहीं, वरना साक्षरता कुछु नहीं। सही बात हे ना? हाँ। नहीं ये रागी महाराज। वाह, वाह। रागी, हाँ। ये कथा ला माता पार्वती हे। अच्छा। भगवान भोलेनाथ ला कहत हे। जय हो। ए भोला, हाँ। अकेला तही सुनत रहिथस वो। कैसे? एको कन सुना देते मोला। वाह, वाह। भोला ला पूछे पार्वती, शंकर ला पूछे पार्वती। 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 रामा हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। रामा हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। जय हो। हे प्रभु। हाँ, माता ह कइसे ओला पूछन लागे। हाँ, भोला के पासे कइसे पूछन लागे। रामा हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। रामा प्रभु दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। हे रामा हरि दर्शन कब होएगा, भोला ला पूछे पार्वती। रागी महाराज, हाँ। उमा पार्वती माता कहे, ये भोला, अकेला तैं ह हाँसत रहिथस, गोठियावत रहिथस। वाह, वाह। सुना देते एको कन मोला। जय हो। कि भगवान के कथा कइसना होथे, ये अमर कथा कइसना होथे। कइसे होथे? भगवान भोलेनाथ कहत हे रागी महाराज, का बताबे वो, ये थोड़ा बहुत लगे रहिस ना, हाँ। इहू सिरा गे हवय। अच्छा। अउ जब तक मैं हा ये भांग धतूरा के नशा नइ करहूँ, हाँ। तब तक मोर मुख ले बोली नइ निकले। नइ निकले। अच्छा, पार्वती दाई कहत हे, त एखर बर मोला का करे लगही? का करे लगही? रागी महाराज, माता पार्वती कहत हे भगवान भोलेनाथ ला। हाँ। एखर बर मैं का करौं भोला? ले भाई के वो। रागी। हाँ। भोला नाचत हे जी, शंकर नाचत हे ना। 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 भोला नाचत हे जी, शंकर नाचत सूर्य शंकर भगवान की जय। आवाज देने में आवाज भाई, आवाज ही नहीं आ रहा, आवाज। हेलो, श्री राधे। Hello, hello, hello. बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रागी महाराज। हाँ। भगवान भोलेनाथ कथा सुनाए, अउ माता पार्वती तेन ह कथा सुनाए रागी। जय हो। रागी महाराज। हाँ। ये प्रकार से भगवान के जो कथा हे, एला वो सुनत हे, अमर कथा हे। वाह जी वाह। रागी महाराज घटोत्कच तो वहां से भगते हुए हाँ। इंद्रप्रस्थ आवत हे रागी। आवत हे। दाई कुंती ओला देखिस हफरत आवत त कहे, बेटा तैं भर आवत हस रे, अउ सब बरतिया गे हे तेमन कहाँ हे रे? जय हो। घटोत्कच कहत, का बताबे दाई, बाबू ह वहाँ बड़े बाबू मन के पुजवन देहा केहे रिहिस हे। हाँ। चढ़ाव में बाबू मन के पुजवन ला नइ दिस, ओखरे बेटवा के पुजवन चढ़ा दिस दाई। अउ उहाँ ओखर बेटी हे मितनहा बेटी, तेन ह कोन जनी जादू मंतर जानत रहिस हे, अइसे चाउर मारिस त सबो झन ला बरतिया ल पथरा लहुटा दे चनचन ले। हव जी। दाई कुंती कहत, भई तो गए रे। हाँ। गांव बस्ती के ला बिचारा मन ला एक तो जोजिया के लेगे रहेन बरतिया। वाह, वाह। अउ जाके बिचारा मन पथरा लहुट गे हे। जय हो। एतिक मन पथरा लहुट गे हे बाबू, झन देबे चाय ला बरतिया मन ला ना। हाँ। पथरा लहुटे मन थोरे पीही का चाय। नहीं पिए। हाँ, घरतिया, घरतिया पिया, वो नोनी पिला ये मन ह पीही, अउ ये मन ह पथरा लहुट गे, चुप्पे देखही। हाँ, दाई महतारी मन पीही के दे। त कइसे रागी? अब बाबू मन पथरा लहुट गे हे। त अहू मन तो जाथे वो मार्शल में आजकल के दाई महतारी त ये मन नइ गे रिहिस ना, ये मन उही डहर के दल के ये मन। अच्छा। हाँ, लड़की दल वाला ये मन देख ना, गोठियावत हे, बोलत हे, सारी दुनिया गोठ ला देख ले। हाँ। रागी महाराज। होय। अब माता कुंती कहे कस वो द्रौपदी उहाँ गे हे, तेन सबो झन तो पथरा लहुट गे कहिथे बेटी। जय हो। अउ तैं हा जगत जननी अस वो, सारी दुनिया ह तोला माता कहिके तोर पूजा करथे बेटी। हाँ। अउ तहीं ओमन ला उबार के ला लेते बेटी। वाह, वाह। द्रौपदी माता कहत हे, कस दाई मैं कइसे अकेल्ला जाहूँ, ओती थोड़ी जानत हँव रस्ता बाट ला। आहा। तैं रे घटोत्कच जात बेटा, तोर दाई करा जा, तोर बड़े अम्मा करा जाके ओती बर रस्ता बता देबे तो। जय हो। घटोत्कच कहत नइ जावन वो, जावत तहन उहाँ पथरा लहुट जावत हँव। हाँ। हम नइ जावन वो। माता कुंती कहत जाथे बेटा, दाई ददा के समय म काम आथे तेने ह बेटा ए रे। हाँ। हैं? समय मुसीबत म काम आही तेने ह बेटी बेटा ए। जय हो। हैं? अउ नइ आही तेन ह काय के बेटी बेटा ए। हाँ जी। अब घटोत्कच ह थोकन हरिस गुनिस रागी। हाँ। अउ द्रौपदी के साथ में जाए बर तैयार हो। वाह, वाह। रागी महाराज। हाँ जी। घोड़ा घोलसाल से घोड़ा निकालिस। जय हो। रथ में फांदिस रागी। हाँ। अब मारिस चाबुक ओला हे। वाह, वाह। पटपीट, पटपीट घोड़ा ह भागे, घोड़ा भागत चले जाए, सिया राम राम। पटपीट, पटपीट घोड़ा ह भागे, घोड़ा भागत चले जाए, सिया राम राम। हाँ, पटपीट, पटपीट घोड़ा ह भागे, घोड़ा भागत चले जाए, हो सिया राम राम। पटपीट, पटपीट घोड़ा ह भागे, घोड़ा भागत चले जाए, सिया राम राम। सिया रामा भजो सिया रामा जी, सिया रामा। सिया रामा भजो सिया रामा। महाराज। हाँ। माता द्रौपदी अउ घटोत्कच हे ते रथ घोड़ा म बइठ के। जय हो। कहाँ जात हे? जिहाँ बरतिया मन पथरा लहुटे हे। हाँ जी। सेंदुरागढ़ चलत हे रागी महाराज। वाह, वाह। जइसे वो बिदेहना के सहर अइस नहीं रागी। हाँ। घटोत्कच कहा, दाई रुक, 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 रुक तो थोकन। अच्छा। काबर रे? त इही एक तरिया म एक झन धोबरीन कनिया हे। हाँ। तेन ह मोर से सवाल पूछे हे वो, मोला पानी पियन नइ दिस दाई। त का सवाल पूछे हे रे? 30 चरण म ही चलत हे। जय हो। श्रवण नयन 36, हाँ। चार भुजा वह देह के। नौ मुख देत असीस। ए, अतका कन ला नइ जानस बेटा? हाँ। मैं का जानहूँ, पढ़े लिखे नइ आंव। ये तो सूर्य देवता होथे बेटा। ए मन घर जात का वो भजनहीन। उही त कहत हंव, भला ये मन दिन मन भागवत सुनत होही, रात कन का सेती जागत होही किथे। हाँ, बड़ टाइम। कार्यक्रम होथे। लेवा बने करत हो दाई। जोजिया के भगवान के कथा नइ सुना सके मइया, जेकर जतके शक्ति ओतके भक्ति। हाँ, ये बात तो है। कइसे रागी महाराज, हमन तो फेर, हमर तो लगेच हे रागी महाराज। हाँ। बोल दो वृंदावन बिहारी लाल की जय। रागी, हम तो इही विचार करथन, सब झन चल दी, तब वो भगवान तो बइठे हे दादा, वो सुनत हे। कइसे? हाँ। त रागी महाराज, अतका कन ला नइ जानस रे? हाँ। कोन कहत हे? माता द्रौपदी कहा, ये सूर्य देवता होथे। वाह, वाह। घटोत्कच कथे, रा, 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 रा। मैं ओला चेता के ओला बता के आवत हंव। वो धोबनीन कनिया ला सुना के आवत। जय हो। कइसे गा वो हा अब चल। होहू त देख दाई, बुरा झन मानहू मइया हो, है ना भई? काबर अतका गांव बस्ती कोनो न कोनो होहीच। हाँ। है ना, एखर बर हम माफी मांग, ओ कथा म ओइसने हे त का करबो दई हम? हाँ। घटोत्कच चिल्लावत हे, "धोबनीन कन्या।" धोबनीन कन्या कहत हे, "कोन आगे दई?" हाँ। अभीचे म। वाह, वाह। रागी, वो धोबनीन कन्या आगे देखत हे, वो ठक ठक ले मुंडा हे तेने ह आए हे। हाँ, लिटिया वाला हे। लिटी वाला हे। हाँ। त कस गा काबर चिल्लावत हस इहाँ? त तोर सवाल के जवाब मोला मालूम पड़ गे। अइसे? धोबनीन कन्या कहत, एला तो अनपढ़ होही कहत रहेंव, दई ये तो बने पढ़े लिखे कस लागत। ऑनलाइन पेपर दिला के आगे। आन के लाइन म पेपर देवाही तेन ह कतेक पास होही? त ओसने सरकार खोले रिहिस का वो ऑनलाइन? रागी। हाँ। ऑनलाइन खोले भर ले का तो कोरोना समय के बात हे ना। अच्छा। अभी ऑनलाइन करही त ये गुरुजी मन के, मास्टर मन के का होही? हाँ, सही बात तो हे, वो कहत हे तो हे। तनखा कइसे होही? हाँ। रागी महाराज, आज हमन हमर बेटी दुनों थोड़ा से बहस हो गेन, काबर वो जानत हस 10वीं पढ़त हे। अच्छा। अउ वो डॉक्टरी वॉक्टरी दुनियादारी पढ़त हे रागी। हाँ। ओला केहेंव बेटी दे रिपोर्ट ला देख तो का लिखा हे। त देखिस समझ नइ आइस ओला। हाँ। कहत हे आन देश म कइसे माँ, जे देश के एहा कागज बने हे, जो भी कंप्यूटर में, जो भी लैब में जो बनथे, चेक होए के बाद बनथे, त उही भाषा के उहाँ लिखाए रही। हाँ। लेकिन हमर भारत म काबर इंग्लिश म लिखा रहिथे? हाँ भाई। मैं केहेंव, "दाई, तुही मन पढ़े लिखे हो, तुही मन बताहव।" त हमन ला त मास्टर मास्टरिन पढ़ाएच नइ माएला। त उही ला पूछ, जे तनखा लेवत हर महीना ना, अच्छा। तेला खुद पूछ कि हमन ला का पढ़ात हस तैं। हाँ। ये भारत में जो भी शब्द बोलथे, तोला मालूम पड़ गे हे। अच्छा। लेकिन बाहर में का बोले जाथे, ये भी तो मालूम होना चाहिए ना। हाँ भाई। पढ़ाई के मतलब जो बाहर में का होवत हे, एला मालूम होना चाहिए, का बीमारी का नाम बोलथे। हाँ। रागी। ओए। कहे माता मैं तोर करा नहीं लागे। हाँ, वो जा, मास्टर मास्टरी ला पूछ। अब हमन नहीं पूछन, तुम सब लइका मिल करके पूछो, अतका तनखा लेथस। हाँ। त का पढ़ावत होबे दादा हमला? हैं? हमला खुदे पूछे लगत हे, खुदे बता, काबर कभी भी कुछ भी पूछबे लइका मन ला तो नहीं जानन कहिथे रागी। हाँ, सही बात तो है वो। ये तो हमर तो समझ में नहीं आत का लिखा हे ते। हाँ। हाँ। तुहरे समझ नहीं आत तो हमन अनपढ़ मन तो अंगूठा छाप है। हाँ, सही। अच्छा है कि मैं नहीं पढ़े लिखे हूँ रागी महाराज। हाँ। लइका धरे बर मोर दाई ददा छोड़ा दिस, कोई बात नहीं है। अइसना तो कम से कम नहीं होते, कुछ पढ़त हे तेनो समझ, आन के लाइन में का पढ़ही ओमन ह। हाँ। सही बात हे नहीं? सही बात है। तो मास्टर मास्टरिन थोड़ा ध्यान लगा के पढ़ावा दाई ददा हो, ताकि लइका मन बाहर के बात, बाहर के शब्द जो इंग्लिश एकदम कठिन है, हाँ। तेनो ला समझ पाए ओमन। हाँ भाई, एकदम समझ नहीं आए ओमन ला, समझे नहीं लइका मन काबर आजकल। सरकार आप मन ला देवत हे त सोझे भी नहीं देवत हे। नक पालिश कइसना हे, लिपस्टिक कइसना हे, चश्मा कइसना हे, साड़ी कइसना, साड़ी में पिन लगे हे कइसना, ये सब मैडम अउ सर ला बैठ के गोठियाए बर नहीं देवत हे। हाँ। सच्चाई कड़वा लगही, लेकिन ये संदेश हे मोर। हाँ भाई, एकदम पहुंचना चाहिए। ये लइका मन ला ज्ञान बताए बर हे रागी। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हेलो। दाई मन से प्रार्थना है, घर वाली माता मन से आरती करना है भैया कृष्ण भगवान के। तो आरती लेके आवो, कृष्ण भगवान की आरती करना है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तो रागी महाराज, हाँ। घटोत्कच ह पढ़ लिख डरिस अपन दाई के संग म रहि के। अच्छा। 30 चरण म ही चलत हे। जय हो। श्रवण नैन 36, चार भुजा वह देह के, अउ नौ मुख देत असीस। असीस। रागी, ये काय सूर्य देवता होथे। हाँ। अउ सूर्य देवता म सात ठन घोड़ा रहिथे। वाह, वाह। रागी, त घोड़ा के चरण जो हे, 30 चरण म ही चलत हे। हाँ। वो घोड़ा के, सात ठन घोड़ा के चार चार ठन ओखर गिन ले। अच्छा। सूर्य देवता के दू ठन गोड़ देख ले। हाँ। लेकिन रथ के चलाने वाला के गोड़ नहीं हे रागी। हाँ, पोलिया पा गे का वो गोड़ नहीं? दवाई पियाय ल चल देबे। रागी। ओला पोलियो नहीं होय ना। हाँ। अब भाई ओसने ओखर दाई ह बने नहीं पाइस, ओखर गोड़ हाथ ह ओला अंडा म ले फोड़ दिस, तब कैसे करही बेचारा? मैं पोलिया पा गे का कहा? हाँ, त दवाई पियाय बर चल देबे कहा। त का हो गे, वो दू बूंद पिया दे होन बेचारा ला। हाँ, रागी। जस गीत के मांग हे वो। हाँ, हाँ, ठीक हे ना। बाबू मन के। ओखर सवाल के जवाब ला तो कम से कम दे दो रागी। हाँ, दे दे, दे। है नहीं? हाँ। 30 चरण म ही चलत हे। अच्छा। श्रवण नैन 36, कान हवय गिन ले सबो झन। हाँ। अउ आँखी ला गिन ले। गिन ले। 30 चरण म ही चलत हे, श्रवण नैन 36। 36। चार भुजा वह देह के। हाँ। सूर्य देवता के दू ठन भुजा। वाह, वाह। वो चलैया के दू ठन भुजा। हाँ। अउ नौ मुख देत असीस। रागी महाराज। हाँ। नौ मुख, सबो झन के नौ ठन मुँह हे। हाँ। त घटोत्कच ये बात ल सुनिस, जब धोबनीन कन्या ल बतावत हे। हो जी। धोबनीन कन्या भागत हे रागी। जय हो।